53.1 يومية نمبر فنر أبليك دي أبليك دهاس فنسبيهم نوار أبليك دي أبليك دهاس فنسبيه فس جلسة يومية أي دهاس فنسبي سونا هروك ديوانا دورك فسونا جلسة فشجين نوار وانا جلسة نيادن هو يوميات يوميات مجديو كويبسايت كا شايع كرما فهو إبس يزيتر ممبرك إسلام شلون وافا نواتي رأيتون مجديو كبادو دوست سالس ولا ما داعا واقول كماتين مي يوميات كي رياستون قبول كرا يوميات كم كا إعلان كرا رياستون عنقا إنكم دبي دولة إكيدايراتكم ورق أقول خدمتك كدبا فابا أدي فنرون رئيتون مجديو كارياتول أتربوري كممبركم أدي رئيتون كخاص مجديو كارياتول أتربوري كممبركم كربا فابا نشان عزت الدين كعزت كبريا أنربل حسن صوابير وني أشابيس جدي دهاس فنسبيه كادميتهم كعالمات تطلق كربا فا أرجون كأميدا نمك أدي رئيتون كمجديو كبريا عزت الممبركم كنامفلوكا إمرهم كعايدا نهان يخداش تري كما أكتاوزيا دنما أدي إمرهم كفران بلس ورقة دائمي نيوم اللبون الدواء دنما إمرهم كهدانو كسكوت كنومات عزت الممبركم تدور دان دبون ده شكرا رئيسون के मजदी के मामी की दायरा इज्जत मेंबर कासिम इब्राहिम बनी हताबिस चिला इतिहास फंसवी होगा निशान इज्जुद्दीन के इज्जत के वेलकम के लगब दिवी दौलतुंग अरवाफ आलगुंड इज्जत मेंबर मरहबा दन्नो रईतुंग के मजदी होगा 16 अरब बर किनदु खिदमत कोफावा अदि रईतुंग के खास मजदी होगा रियासत के नबी मामी की दायरा इज्जत मेंबर कासिम इब्राहिम दिवी दौलत को दिबा फावा अगोर खिदमत आलगुन फाह कुरन एगोतुन दौलत के मुहिम इस मकाम तक फुरुम के इतुन दिवी राज्यगा व्यापार कुरियरुम के रंगुन्ना टूरिज्म के रंगुन्ना अदि सियासी मैदान का मुहिम खिदमत के कोफावे अदि सफार इमनिक फाड़ा मी मजदी होगी इज्जत ने मेंबरों के नाम फुल गया आलगुन का अमीर नाम का वरम हुन मरहबा दन्नवा तहनी आरिस कुरन मजदी होगे रईस के मेज़ मुशाला कंकंग हाइपेंट के गानू नंबर 3 ऑब्लिक दिहास्ती है टैक्स ने कुमा बे इदारी गानू के हतरुना मादा के बाग देवा नंबर का वागुत कुमती मॉलियस इनलैंड रेवेन्यू अथॉरिटी के बोर्ड हतर मेंबरों आयजन कुरमट्ट का रईस जमहूरिया फनुवाफा मसला दिरासा को कोते निम्योमंग एमएसए गुले दायमी कमेटी फनुवंग रईस जमहूरिया फनुवाफा सिटी मजदी है इबा देवमग अमीन नाम दन्नम रईत मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुर्रहीम अब्दुल्लोय वेदन सलाम फदरनाव में मॉलिस इंडियन रेवेन्यू अथॉरिटी के बोर्ड के हतर मेंबरों के मेंबर कम के मुद्दत 31 अगस्त देहास फंसवीहं हमवाती कानून नंबर 3 ऑब्लिक देहास दी है टैक्स नेगमा बे इदारी कानून के हतरवन मादा के बाग देवर नंबर का वागुत के मतिंग मॉलिस इंडियन रेवेन्यू अथॉरिटी के बोर्ड हतर मेंबरों अयन कुरमटका आमुकुं इवलान कुरमुं एकमंग इजाबदे वे बेफलुंगे नंफुलतकाई ए बेफलुंगे मालूमात मेंबर कमंग अयन कुरमुं अलगुन इसकंदे तरतीबु मिसिटियाक फोनवी में एकें अल्फाल मोहम्मद इम्तिनान सऊदुल्लो फतिस काफ्ताल तिनदु दें अल्फाल इस्माइल हमदून हेम्बेर सितारावादी तिनें अल्फाल आयशत शजरा निवैदोशुगे गाफ्ताल गद्दु हतरें अल्फाल इदुहाम हुसैन माफन जवाहिरवादी फहें अल्फाल उमर अहमद हुसैन माफन सुहुरा हायें अल्फाल मोहम्मद अहमद दफ्तर नंबर रासीन फहेद दे सुमें हतरे
ಹತೆಂ ಅಲ್ಫಾಲ್ ಮುಮ್ತಾಜ್ ಅಬ್ದುಲ್ ರಶೀದ್ ಮುರಿಂಗು ಹಾದಾಲ್ ಹಣಿಮಾದು ಅಶೆಂ ಅಲ್ಫಾಯಿಲಾ ಮರಿಯಂ ಜುವೇರಿಯಾ ಉಯಿಗಸ್ತಶುಗೆ ಸೀಣು ಮೀದು ನುಯೆಂ ಅಲ್ಫಾಲ್ ಅಹ್ಮದ್ ಮೌಸೂಮ್ ವಾವ್ ಮಿಯರೆಸ್ ದಿಹೆಂ ಅಲ್ಫಾಲ್ ಅಹ್ಮದ್ ನಜೀಹ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಥೆಮಾ ಲವ್ಯನಿ ಹಿನ್ನವರು ಎಗಾರ್ ಅಲ್ಫಾಲ್ ಹುಶಾಮ್ ವಹೀದ್ ಗಲೊಳು ಮಾಲೆಹಿಯಾ ದೇ ಫಣರ ಹೈಫಣ್ ತಿನೆ ಬಾರ ಅಲ್ಫಾಯಿಲಾ ಮರಿಯಂ ಶಫೌ ಶರೀಫ್ ಜಿಂದಗಿ ಗಾಫ್ತಾಲ್ ತಿನದು ಥೇರ ಅಲುಸ್ತಾಜ್ ಅಬ್ದುಲ್ಲೋ ಮಿಫ್ರಾಜ್ ನಿಜಾರ್ ಗಲೊಳು ಒಟ್ಟರು ಸಾದ ಅಲುಸ್ತಾಜ್ ಅಹ್ಮದ್ ಅಲಿ ಹುಳುಮಾಲೆ ಫ್ಲೆಟ್ ನಂಬರ್ ಎಕೆಂ ಹೈಫಣ್ ಜಿ ಸತೇಕ ಅಶೆ ವಿಮಾ ಇಸ್ವೆದೆನ್ನವರು ನಂಫುಡ್ತ ರೈತುಗ ಮಜ್ದಿಯಂ ಹುಷಾಳುವ ದೆವ್ವ ಮಜ್ದಿಯ ಫೆಣವಡಾಣವಾ ಗೊತೆಕ ಮತಿಗ್ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಇನ್ಲಂಡ್ ರೆವೆನ್ಯೂ ಅಥಾರಿಟಿಗೆ ಬೋರ್ಡ್ಗೆ ಮೆಂಬರ್ ಕಮ ಅಯ್ಯನ್ ಕುರಾಣೆ ಹತರು ಬೇಫ್ಲೆಗ್ಗೆ ನಂ ಫಾಸ್ಕೊ ದೆವ್ವ ಅಂಗವ ದೆವ್ವುಂ ಎದೆಮೆ ಇತರಂ ಕಬೂಲ್ ಕುರೆವುಂ ಎದೆಮೆ 26 ಮುಹರ್ರಂ 747 21 ಜುಲೈ 2025 ಖಾದಿಮ್ ಕುಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ शुक्रिया अमीना रईसुंगे मजदी गवायद के सतह के बाविश नमादा गड़वेनी की तरफ विमस्त दिलासा कुरुम इक्सोदी कमेटी फणो दिविराज्य के जमहूरिया गानो शासी के सतह साल सेवन नमादा के दशम उत्तम फ्रियार के मकाम बेफलो कय्यम कुरमट्टका रईस जमहूरिया फणुवाफा नंफलो दिलासा को गते निम्मेम व्यवस्था गुले दायमी कमेटी फणो रईस जमहूरिया फणुवाफा सिटी मजदी विवादम अमीना मदन्नो ರೈತ ಮಸ್ಜಿದ್ ರईस ऑनरेबल अब्दुर्रहीम अब्दुल्ला वेदन सलाम फदरनामे दिव्यराज्य जमहूरिया के गाँव असासी के साथ सालिस हेब्बन मादा के दशुं दिव्यराज्य उत्तम फंडियर कम के मकाम हेमवेर होस्ट साइड अलुस्ताज अब्दुल गनी मोहम्मद अय्यन कुर्मा जुडिशियल सर्विस कमीशन अलगोंड मशवरा देव्वा फवाती दिव्यराज्य के उत्तम फंडियर कम के मकाम अय्यन कुर्मटका मी बेफलाग नंफुल रैतु मस्जिद हुशाಳುವ देव्वा मस्जिद निम्मे विगों अंगवा देवुं एदेबे अदि दंडव में कानून नंबर 13/10 दिहे दिव्यराज्य के फंडियारों के कानून के 57 मादा के नून का वागुत के मतिंग जुडिशियल सर्विस कमीशन फोन वाफावा नंफुड़ता मी मादा के रागा वागुत के मतिंग रैतु मस्जिद के मालूमात टका मिसिटी एक फोन वीमे इतराम कबूल करे वुंगे देबे नुए सफर सादस्ते के 7:30 3 अगस्त 2025 खादिम कुम मोहम्मद मुइज शुक्रिया अमीना रईसुंगे मजदी गवायद के सतह को 30 मादा के दरम विमस्त दिलासा कुरुम जुडिशरी कमेटी फणो मस्जिदी है तारफ कुरंज है बिल हतेपेंट के सरकार के फरातम फॉर्मूला को दखुन दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन हुशालुबाफा बिल के फरतम कियों इवं गांव नंबर हते यब्दिक दिहास्ती है दिव्यराज्य की दारी दायरा था लामरकजी उसूल हिंगम कानून इस्लाह के नाम के बिल हतेपेंट दे सरकार के फरातम मखनुदु दायरा की इज्जत मेंबर आदम शफीक हुशालुबाफा बिल के फरतम कियों इवं कानून नंबर अशय यब्दिक दिहास 21 कौमी पेमेंट सिस्टम की कानून इस्लाह के नाम के बिल इब्तिदाई बहुत अशपेंट के गदल देखो दायरा की इज्जत मेंबर मीका अहमद नसीम हुशालुबाफा कानून नंबर 9/10 है दिव्यराज्य कानून गोबातंग इस्लाह के नाम के बिल मी बिल के प्रथम कियों विवाफानी 22 जुलाई 2025 का बेबुन 2025 हारू के देवाना दौर के अशारवण जलसा बिल हुशालुमशा जवाबदारी वडातमशा फहबस विदाल में जुमला फनरमेट को फुर्सत दिव्यडानवान बिल के इब्तिदाई बहुत को हिंगम दायर फनरमेट होगा नो तबाब बस वाला बैगन बेनों को के इख्तियार इज्जत मेंबर दिव्यडान फावे मी बिल हुशालुबा देव इज्जत मेंबर फुर्सत अरबो शुक्रिया इस्तराइस कानून नंबर 9/10 दिव्यराज्य की कानून उगूबाता इस्लाह के नाम के बिल मी बिल हुशालुम के मकसद की कानून नंबर 9/10 दिव्यराज्य की कानून उगूबात के सतह के 21 वन मादा मिहारो गोतुं फरवाले नेतिकुरा अमलकुं अनियाय लिबिदाने कमुगे बिरुदेक्कुमुगे अमल तहकी कुशेगे गोतुगा कंडाला फावई नमवेस एमादा के शवियनि ओय गोतुं मीहकु मरुवेदाने कमुगे नुवत मीहेगे हशिगंड बोडु अनियाय लिबिदाने कमा मेदु फरवाले नेतिकुरा अमलेगे गोतुगा बेलेवेने हालतहुगे तेरेगा मगुमतीगे गवायतका हिलाफा अदि मगुमती बेनु कुरा फरायतहुगे फुराने फरवाले ने गोता इंजीनुली उलंदु फहर दुवुमा बेहे हाले हिमनाफा नूमुगे सबुं बिरुवेरिकं उफदे गोता नुवत नुरक्कातिरि को इंजीनुली उलंदु दुवुं कुरिमतिवा एक्सीडेंट तहुगा शामिलवा फरायतका मेदु जिनाय अदुलगे निजाम गे तेरें एकशीगें वा फियोल एले नेतुमुं दिमावा गोंजेहुंत हल्लुको मगुमतीगे गवायतका हिलाफा अदि फरवाले ने गोता उलंदु फहर दुवुमुं कुरिमतिवा एक्सीडेंट तहुगा अनियागे शिकारे कवा मीहुन्ना इंसाफ नुलिबेने गोता मिहारोइं ओतुं इस्लाह को गाँव नंबर 5/10 एग्गम दतुर फतरुगे गानूनुगे दशुं खंडालाफावा
ಆಮು ಮಿಂಗಂಟಕ ಹಿಲಾಫ ಅದಿ ನುರಕ್ಕಾತಿರ್ಕೊ ಉಳನ್ ದುವ್ವಾ ಫರಾಯತ್ತಕ ಮೆದು ಜಿನಾಯಿ ಅದುಲ್ಗೆ ನಿಜಾಮ್ಗೆ ತೆರೆಂಗ್ ಫಿಯವಳು ಎಳೆನೆ ಮಗುಫಹಿ ಕುರುಮ್ಗೆ ಗೊತುಂ ನುರಕ್ಕಾತಿರ್ಕೊ ಎಗ್ಗಮ ಉಳನ್ ದುವ್ವುಮಕಿ ವಕಿ ಕುಶೆಗೆ ಗೊತುಗಾ ಕಂಡೇಳು ಮಟ್ಟಕ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಗಾನೂನುಲ್ ಉಗುಬಾತ ಗೆನ್ನಂಜೆ ಇಸ್ಲಾಹುತ ಗೆನವ್ ಇಸ್ತರೈಸ್ ಮಿ ಬಿಲುಗಾ ಮ್ಯಾಗಂಡು ದೆಕಮೆ ಹಿಮನಾಫಾಯ್ ಬವೆ ಎಕೆ ಬಿರುವೆರಿಕಂ ಉಫೆದೇಫದ ಗೊತಕ ನುವತ ಮೀಹೆಗೆ ಫುರಾನೆ ಗೆಲ್ಲುಮೆ ಕುರಿಮತಿ ವೆದಾನೆ ಕಮಾಮೆದು ಫರ್ವಾಲೆನ್ನೆ ಗೊತಕ ಇಂಜಿನುಲಿ ಎಗ್ಗಮ ಉಳಂದು ಫಹರು ದುವ್ವುಮಕಿ එහෙන් මීහෙගේ හශිගඬ බොඩු අනියාය ලිබිදානේ ගොත නුවත ඒනා මරුවේදානේ ගොත ෆරුවාලෙ නැති බිරු කුරිමති වේදානේ ගොත කුරා අමලෙ කමුගා මි ඉස්ලාහුගේ සබ්බොම් බලානේ ඉස්තරයිස් දෙවන කමක නුරක්කාතිරිකො වෙහිකල් දුවුන් කුෂෙක් කමුගා කණ්ඩේළුම ගානූනුල් උගුබාත මාද්දාය මි බිලුන් තාරෆ් කුරවිගෙන් එබදේ ඉස්තරයිස් මිහාරු ගානූනු ඔයි ගොතුන් අල්ගොල් මෙන්න ෆාහගවේ ශරියතුගේ මරහලාගා වෙස් කුස් සාබිත කුරන් එබ උඳගුව ඉස්තරයිස් e kuri kushaka hure mihaka aniyae nulibe nama nuni viya mihaku maru nuana ma isterrais ei kushaka nuwe nurakatirko duvun ei kushaka nuwe ehe namaves algon me mi islaha eku mebunani isterrais mihakan aniyae libunas nulibunas mihunge furane nurakawa fada gota overtake kuruma speed limit break kuruma nuba magumagun duvuma isterrais mi huriha kankamaki ves kushegge gotuga waki adabegge gotuga mi bilung khandelegen ebade isterrais algon men mi bila medu siyasi nazariyatu ekkariko tankole open mind akum visna isterrais mi bila medu algon men visna eba jehe judiciary committee ga algon edeni mi bila medu ituru hiyal hoda traffic polihunge ituru mashwara mikamuga hoda mi shariyatuge maruhalaga mige kurin mifada mi case tahuga kangafa gota bala ರಂಗಳು ಇಸ್ಲಾಹ್ ತಕೆ ಮಿಬಿಲ ಕಮಿಟಿ ಮರಹಲಾಗಾವೆಸ್ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಫರಾತುಂ ಗೆನವ್ ಇಸರ್ ರೈಸ್ ಅಳುಗೊಂಡು ಗಬೂಲ್ ಕುರ ಗೊತ್ತುಗ ಮಿಕಮ ಹಲ್ಲು ಅಣ್ಣಾಣಿ ಕಿಯೆನ್ ಹಮ ಎಕನಿ ಗಾನೂನು ಅದಬು ಕಂಡಳಿಗೆನೆ ನು ಮಿಹಾರುವೆಸ್ ಗಾನೂನು ಒಯ್ ಗೊತ್ತುಂ ಕುಶುಗೆ ಅದಬು ಶರಿಯತುಗೆ ಮರಹಲಾಗ ದೆವೆ ಗೊತ್ತಂ ಒನ್ನಕಂ ಅಳುಗೊಂಡು ಫಾಹಕುರ ಎಹೆ ನಮವೆಸ್ ಇಸರ್ ರೈಸ್ ಹೇಲುನ್ ತೆರಿಕಂ ಇತುರು ಕುರಂ ಎಬ ಜೆಹೆ council tahuge budget lamarkazi nizam ves islahutan anna manzar argument nange bafene isterais council tahuge budgetum ves algon gabul kura gotuga kuriyen ettanga waki percentage traffic awareness noni helun teri kurumuge kankama eba hasakuran jehe adi algon gabul kura gotuga isterais adabu digen ekani mikan islahu wane nama mikan onnani islahu wefa ehen nama ves isterais tamfizi marhalaga mikan kan huttuwan tibe fuluhunge dawru ಇಂತಿಹಾಯ ಬಡುಕಂ ಅಳುವನ್ ಫಾಹ ಕುರ ಎಹೆಂ ವೀಮಾ ಮಿ ಬಿಲು ಫಾಸ್ವೆಗೆಂ ಅಣ್ಣ ಇರು ಕಮಿಟಿ ಮರಹಲಾಗ ಮಿ ಬಿಲಾ ಮೆದು ಇತುರು ಮಶ್ವರಾ ಹೋದೆ ಇರು ಮಿ ಹುರಿಹಾ ಕಮಕವೆಸ್ ಬಲಾಗೆಂ ರಂಗಳು ಮಸೆಕತೆ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಂ ಕೊದ್ದೆವಾನೆ ಕಮ ಅಳುವನ್ ಉಮ್ಮೀದು ಕುರ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಮಿ ಬಿದ ಬಹುಸ್ಕೂರ್ ಮ ಕಂಡಳಿ ಫೋನಿ ಜುಮ್ಲಾ ಹತರು ಗಡೀರು ಎಯಿ ಪಿಎನ್ಸಿ ದೆ ಗಡೀರಾ 35 ಮಿನಿಟ್ MDP 33 मिनट MDA 7 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट MNP 12 मिनट वकी पार्टी का निस्बी वडा अनुगणवा कोम इज्जत मेंबर का मिनट वाकुल दक्कम एदि वडा नोम इज्जत मेंबर न फुर्सत हुड़वाल मिया हिसाब कमिटी तक आ बदले धन्यवाद आफोन कुरिय दानी रईतुंगे मजदी गवाद फंसा सेबन मादा शवेनी गवा गुतुमतिन कमिटी तक आ बदल दिलान करूं एके मालियत कमिटी का पीएनसी के फरातुन निवडा नवा भारत दायरा इज्जत नंबर इब्राहिम सुजाग बदलगा कमिटी गुरादु दायरा शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 9 पब्लिक देहासा दिव राज्य कानून उगुबात इस्लाह गेनोम टका गलो देखुन दायरा मेंबर मीकल अहमद हुशालू मीकल अहमद नसीम हुशालू वफावा इस्लाह अलोन वर फुरिया में तायद कुरावा कदन्नो इज्जत रईस हकीकतुगा देमेगा मी कानून हुशाला देवमु जितर मेंबर मीकाइल एफाहा कोल्ली फदा मिक्फदा खंकं कोट तहुगा निमुमुगा गाजिन्नं उंदगु तकें एबहुरी अदि मिकंकं साबित कुरुमुगा सुंदगु तके एबहुरी ए मालुन कबूल कुरानी मी इस्लाहुगे साबुं मिकमं इतुरु फसेहतके वे हकीकतुगा मी कहला कंकं कुरा फरातक लिबेंजे अदब्ता फुरिहम गतुगा लिबि निकमुगे अनिया लिबुन फरातक इंसाफ लिबुमा फसेह वेगेन दानिक एम हदीस फरालुन हम मी बिला ताइद कुरा वाहक दन्नवाला शुक्रिया
शुक्रिया इज्जत मेंबर देम फुर्सत मेहरबानी हनीमा दायरा इज्जत मेंबर अब्दुल गफूर मूसा शुक्रिया रईस कानूनी गुबाता हुशारिफा इस्लाह की रंगाड़ो इस्लाह तक ट्रैफिक मसला हल्कुन मट्टका मी अड़ में गेन्नन जो है बदले एहना में सवाल की मिवरुम फुदे तो नू नुफुदेंगे तो मी अपने फुड़ा को अड़ में मी मसला आगा एब जहे मी बदल तक गेन्नन इस रईस अड़ में फेने हुड़माले हाईवे का दायरों का 50 किलोमीटर पर 12 दुव्व मनाकम बोर्ड जहाफरी मंजर काकु तो दुव्वने वर हम दुव्व एवस मी हकुने एक गोते की 12 दुव्व बोर्ड नट्टालो अने गोते की बोर्ड को है वर 12 नो दुव्व तम फिज वांगे बजे इस रईस हम 50 मीटर 7 मीटर फेंडना वरंगे बुरे बोर्ड त जहाफ एकम ए बोर्ड को एबुना एचका अमल कुरामी है कुछ नहीं अमल नुकुरी मा फियवल वाला मी है कुछ मी गांव को नहीं इस रईस ए होन्न उसूल के तेरे रईतुन कुरे और कायम वजिया एकमादे तेरेगा रईतुन एकमुगे मालूमात हामको एकंकं मादे तेरेगा फियवल वालेंगे बच्चे नेलेंजा आलोन में बोर्ड नट्टाली मनी नवस कुरवे ने कांतत्ता में बिलुगा लियंगे बच्चे इस तरह रईतुन कुव्वेरिवा गोतंग अमल नुकुरा उसूल तक खंडालापा बेनुम्बा मीहागा गल्लेवे गोत गानोन ओतीमा एरुं कमकोन दाने इस तरह එහෙනම් මේ ඉස්ලාහතක එක්ක මුලි මේ ගානෝන බට්ටම් වගෙන් දියුන්ගේ මුහිමුකම ස්ට්‍රෙස් එන්නුනියා මීගෙන් නිකුන්න බෑනවා නතිජා අරමුණ ඉගේ මගමත නුරක්කා වගෙන් හැම වරක් ගින හාල්සාත හිඟා මේ ෆුරානේ ගෙල්දුම මුන්දාකම් මීකි නේගේ කමෙන්නු හැම වර සාෆ්කොන් ඉගෙන් ඕන කමෙ මාලේ කන්නෙන්නෝ අදි රාජ්‍යක රරරුගාස් මිකන් හිඟ මුන්දනි ස්ට්‍රෙස් නමවස් මිකන් කුරීමා अड़ंजे फियवाला नगन मी एक साहबुं अरुण में विस्ना फिकुर को रंगल कुरंजे कंतगते ते गले फियवाले एव्वे हिसाबे अरुण में एव्वे सरकारेगा फेन्नम को ना दे रईस हमें या को नुरक्का तेरे को दुवाफा सलाम वाफारो एमिहा तेरे फियल वेलेने गोते बस मा बड़ का नेंग इस रईस एमे मी बरंग मुहिम कन दिगे अरुण में रंगल कुरंजे पे मसले एमे मी मसले रंगल कुर मट्टका अरुण में बजे फुदूंगा तो अहं हिनेतो कोंकमेतो बेनुमनी मिकन कुरंग तिबेफो मिकन कुरानंतो नुकुरंज गानो नुवादा मियक फेनो गोतक दुवम बेवेवनि मुनि इस्त्राइस गानोने ओयमे एयं अमल नुकुरवेंजा ए बोडु मसले इस्त्राइस एमे मी ओय बोडु मसले मी एमे मी इस्लाहता मी अरुणमें कमिटी मर हलागा मी निमिगेन दायरुगा रंगाल होय बदलत मियं अनंजे इस्त्राइस ए रुंग मीगे नतीजा अरुणमें फेन्नान बराबर शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी थी ने दो उतरु दायरा इज्जत नंबर साउदुल्लाह हिलमिया शुक्रिया इज्जत रईस गांव नंबर 9 ऑब्लिक देहा साल दिवराज्य गांव लोगुबाता के बिला गांव लोगुबाता के गानोना मी उशेले इस्लाह गुण तायद करा भागदन इज्जत रईस अरुमेन्ना वर फहम बस अडवे गंदी रक्का तेरे एक्सटेंट का जुआनक मरवेगन दिया था अडवेगन दिए मरवेगन दिए वाहक एनवस ए दुव्वी कुज्जा दुव्वी रंगलत्तो नूनी लाइसेंस वगेंतो और मैंने बताया यार ये रंगल कन्नु आदि लाइसेंस सोती कीनु एमा एकंतत्तकास और मैं विस्नांजे हमें आए की गए ए साइकिल दुव्वी कुज्जा गोस अगमती के दुवफा दिया मीह नूनी हुरस्कुरी मीह गया के जेहिगें मीहा बस वर बड़तानी आता के लिए दिए ज़िद रईस अरुण हम तकरारों को दन्नवा मी अरुण हम बराबर तायद कुरा इस्लाह है और मैं कोम्मे मीह को मगमच्चा साकल के व्यस नुकुन्ननी एम्बुरी गिया वनुमुगे उम्मीद है कीगा मैंने इस बाइंग हालत तो बाय फहरा मीहा दाम भी जहनी हिसाबों सहाराया नूनियाम हॉस्पिटल एम मिफद हालत का मीह वाल दिमुगा गिना फहरा ए दुव्वा मीहगे फरवा कुड़का नूनियामो एमीहगे ए बलंजे है वारा दुबलुंग सोबंदी मावा हालसा गोतुं अरुमें कुरंजे हुरिहा कमे अरुमेंगे एम्मे हुरिहा रय्यतुं गुलिगे कुर्मकी ए वारा मुहिम कमे कोम्मे फुराने केस वरंग आगुबोड फुराने ए फुरान गेल्लिगे दियुमुं ए फुरान गेल्लिगे दिया आइलाया ए तहम्मल कुरम जहनी वरब बोलती वेना वरब बोल के कुलंतके एंको मिबिला अरुगुणस फुरिहा मत आयदुको अदि मी बिल बिहा वाहक गानों का वेगन दियोंगे और पूरा उम्मीद कम नवंग और वाहक निमाला बराबर शुक्रिया इज्जत रईस देवी फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी हितदु देखनो दायरा इज्जत नंबर इब्राहिम नाजिर शुक्रिया इज्जत रईस दिवे राज्य कानून हुकूमत
Penal Code Mikael Ahmad Nasim Gadalu Dakmo Daira Gazetted member Mikael Ahmad Nasim Hushelu Islaha Agon Hama Taid Kora Agon Gabul Kora Gotuga me Ganunuge Satek Ekawis hyphen Ekege Cook Kandelum Cook Kandeluma Gule Gotung Haga Egam Ulan Duvumugai Egam Ulan da Behe Ganuna Adi Gawaida Rifa Kofebe Hagigatugas Miharwes Egam Ulan Duvumuge Ganuna Gawaida Terrain Duvan Onna Algon Mena Vara Boda Vesfa Korefa Kame Hasako Bodeti accident Bodeti Aniata Raituna Libigan Dani Egota Hedife Ganuna Gavaid Terea Nufeti Amal Kuramundati Kang Varaboda Vesfang Eva Kureve. Is the Terais me Bilge Magan Maksadaka is the member of Fa Kurevi me Mifada Ania Libumuge Kuring Mifada Hadisa Hingumuge Kuring Mikang Hutu and a Goten Hodum Ekama. Algonmen eba jehe hasako mi fulung traffic fulung kamga vies adi transport ministry kamga vies mi egam ulandu faru duwa farata mi kureveni kushekkan yagin kurume gotun ekama ahuldueri kurume gotun konkameto kureveni mi demosesa deterega algonmenna miadu ufede bodu suwale mige Media Hataru Fassare, Adi Yatura Kuri Jela Airways, Algomenaka Transport Ministry West, Adi Fulunge, Mosasatakum West, Me Egam Olan the Farduvuma, Ahulveri Kurume Gotung, Kureve Kutang, Madukurume Gotung, Kure for a Gina Kantatake, Algomenaka Fennakashene, I got to is a terrace. Mifada Kantatake Dunia Hen Gaumtoga Takuraruko Abadues, Uttumen Neti, Medukanumen Neti. Raitun Ahulveri Kuruan Kuramunda Kantata is a terrace. Me Kamuga Gabul Kurago Tuga Committee Maruhalaga. Me de Mosesage Verina Vaka de Kevi Mikama Ahulveri Kuruma Raitun Helunteri Kuruma Kureveni Konkon Kameto Algomen Ebaje Safkon Engin is a terrace. Varagina Gamtoga. Hasako a Gamtaka Ziarakura Hen Gamtoge Faratakon, Egam Muland Far Duvanya, E leaflet Taka, Duvumga Benkura Gavaitaka, Ganu Nahulveri Kuruma, E Libenje Maulumat Forko Dinumaki, Varagina Gamtoga, Kurakame. Argumenaka mi Divehi Rajega, Migota Miamal Kurevetan Ves, is a terrace, Egotaka Ves, Fenamun Nude. Miharu Maltere Badalkam Gavies is a terrace Bidesing Egam Orando Duvumuga Agabul Koragotuga Divehin Nature Guinea Bidesin Neves Bunavidan. Ehaves Male Magta Matiga Bidesing Egam Orando Duva Manzar Argument Ebafene. Kia Varakato Bidesin Mikamuga Ahulveri Kurefavi E Algon Menna. Me demosesaya medu Kurevenje Sual. License card Badal Kurang Edunima Kobato Gengule Minganaki. Videsiya license card Badal Kuram Benum Vima E license Divehi license Rajega Egamulan Duve license Badal Kurumuga Gengule Mingan Ebaje is a terrace Ankole Hardanakon Harukashko Ekankura. Magumatiga accident ta Dimawumuga Miharu Divehina Ture Bidesin Ginakan Maulumatakum Ebe Safa. Vim Algonmen Ebaje mi Kankamga Committee Marhalaga mi Moses Atakayakiga Mashwara Kurevi Mikama Rangalo Islam Take Genang is a terrace. Shkuria Defus. Shukriya Izzat Member Dem Fursat Meroni Hulumade Utru Daira Izzat Member Hussein Sharif. शुक्रिया इज़्ज़त रईस कानून गोबात के सत्य के कावी सन्मादा के शावियन्या बड़े खुशेड़ी फावा इस्लाह वर रंगल अलगोंडो
hama hitun ruhumu bolun me islah taidus kuran algon me fasis kuran suwalaki algon me fas kuraha ganun algon men rayatunge amankama salamata rakkaterikan kashawar kurmattaka me fas kura ganun ta tanfisugen algon men mi hamajhun dibune kiya warakatto miyan algon beche ganunen hadam nikan ves tanfis kuraveto balan tanfis kuran tibi miyun enakka ves sahuduri kurmattakas ganun adan beche algon me midannawa izet rais algon men wanna sahota inde rakkula ga akurum bode jahafa dumfatu istimal kura farajt faste kurfian jurmana qur'an kamaj jahafa tanfis kurumge emme mativeri zimma ebege konugo elifawa dive rajyege fuduhum ves haddawa gotaki uniform gonu tibbeviya metatere wadagen hama aramugo gondige shinnawage singiratu boygen ekkale hama board ga jahafe mende samaluwe board ga javine samalu kobato ehmima algon menna gaanunu tan ebe hede algon menna jinaa ijratu ge gaanunu ge fasate ge fanarwana maaddaya muli dawlen himaye ko rakkater kurmattaka corruption fasade ejjaga nudinu mattaka varugada gaanunu algon me izzetere majiliyam wewana majiliyam pass coffee algon menge gawam midakkamunda fasade dorholwe corruption magfaiwa dawle lootwe wa kya nimu men atu ejeto kobato me masala wala di maraki tanfizi muassasa ga ebe tibi rangalu mula varla watibi railla jehi mulu wagun tibi divai rajya ke minimum muassasa takwa faipafa bowa takengen kula badal koggen algon midakkani divai rajya ke dawle salam kuranyamu divai rajya rangalu misraba corruption fasadain dawle milutwa lutun huttalanyamu divai rajya ke dawle hisawa sarkar hisawa huriya kumfuni takegga procurement huritanum budu nolalawa central procurement ang hadanje nungataka lahikanu migamu izette rai salam kuraka algon miwaka midakkani evesra kaanu midakkani algon me migenna gaanunu taka algon me mi hada gaanunu tan algon me dukolla gaanunu tan mi tanfis kurmattaka algon me mi izzette balukantatto nuni goskantatto balam vides kurmattakas gaanunu hadanje jikam gaana gabu karam ya devi fursata warabada shukriya magena wahanu dakka शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत मेहरबानी वया कर दो दायरा इज्जत नंबर हुसैन सियादा शुक्रिया इज्जत रईस गान गुबाता मी गदोल देखुन दायरा इज्जत मेंबर हुशाला फमी इस्लाह औंड स्तायद कुरम औंड कबूल कुरा गोतुगा मिहार जिनाई अदुलुगे निजाम ओय गोथुं मिगोता बारा दुव्वुं अदि नोरक्कातेरि गोता दुव्वा दुव्वुमकी एग जातुगा कुशे गोत कोनु ओन्ननि मी कुशे कम खंडेलीमा මිමස්සලෙන් හල්ලු අතොයදානතෝ නූන්තෝ ඒ සුවාලුග අවුන් මෙ බහුස්ක මිදනි අවුන් සිංගේ අදි ගාවුණන් ඉස්ලාහේ කො ගෙනස් කෙන්න මිකම් මිහතන බදලෙ නුගෙන වෙනක එහෙනම් මී හිසාබ මී අයි මී ඉස්ලාහ හැමෙන් අන්න එරුගා වරගිනක ගොත බෙදිගෙන් අන්නනි මිහෙන් දිමාවා මසල්තෝග පොලිහුන්නන් හුරි ගොන්ජෙහුන් තකි තම්ෆීසි ඉදාරාතක හුරි ගොන්ජෙහුන් තකි කොබෑතෝ බලා එෆරාතුග ලෆයා මස්වරාග අද එෆරාතුන් දක්කා එවාහකේ ගොතුග ඔය මී කුෂක නුවාති කුෂක වායරුග මිහාරු සොන්නගුතුන් කුෂ එකම කුෂක වායරුග දෙන් එකුෂන් අදබු දේන මිහකුස් දුනියගන හුර එක්කු එහෙම් මිහාරු ඒක කුරින් එගොත දුව්වුන් ඒක ජාතුක කුෂකන් හෙදීමා ඒ කුෂෙක් ගොතුක කණ්ඩේලගෙන් දාන අවුන් ගබූල් කරණි ඒ රංගලෙක්කම් එහෙන්නමස් අවුන් මෙන් ගබූල් කරන් ජෙහෙනේ ගානූන තක මි අහුල්වරි කුරුමුගා ගානූන එම්මෙ උඳගුවා කමකි අමල් කරන් එම්මෙ උඳගුවා කමකි ඒ තම්ෆීස් කරන් ඔන්න මරහදා furihama nukurew anege monenam tanfis nukurew mihar miyek gotu awundu suadu fede detin kamen owe mi islahu kitem mehawas rangale ennamas miyakum mikan hallen nuwane miya ekuga warage warak gina kantattan eba korenje awun ummid korani mi committee marholaga ekankama riya ekko rangalu natijaya mi islaha ekon annane kon misal ka awun menna mihar mi vikkani nuwata mihar mono ummidani 2.0 ge moldis mioti එහෙමදිකම් වෙජා මිහාර රාජ්‍යයක දුවවා හුරිහාට වෙහිකල් ට්‍රෙක් කුරේ වෙන්ජෙන් බෙදෙනේ නිසාම බුර්දුනිය ගෙන් ගම්තොක මිකන් කුරේ මාලේග මියගුත මිකන් කුරේ විදාන ඒ පොලියක ෆෙනු ආම්මුක කොම්මෙ මගෙග්ග පොලියක බහට්ටාග මිකම නුකුරේ වේන මීග ආම්මු රයිතුන්ගේ එබ්බාරදු මිසාතුක ගානුන් තවග මග්මතීග අමාංකමු ගානුන් තවග වර බොඩ බේනු වයිච එම්බෙන්ගේ එම්මහා රයිතුන්ගේ එබ්බාරදු
ලිබිගෙන් නූනී මේ තම්ෆීස නුකරවෙන් හැම එකනි කොම්මෙ ගෝලියක කොම්මෙ මගෙක පොලියෙක් බහට්ටාගෙන අද මිකමෙන්නවා අලුන ගබුල් කොරන්ජන් දිවේ රාජ්‍යයේ ඔෆෙදිෆමි ඔන්න ගොතු බයිරරුක තිබෙනි දෙපොලියු අනේ බරරුක නෙයි මිතාගේ තිබි එම ගානුනෙන් හදාෆියේ ගානුන් වාංචේ හේනේ මාලේ හොරස්තොරින් බේරබ්බ සමල් කරවේ ගානුනක 2.0 ගුලේ රුග මාලයක දුවවා නොත රාජ්‍යයක දුවවා සාකල අකාරා මීචි ට්‍රෙක් කරවෙන ගොග්ග මිහාරෝ ඒ බහුරි එගොත කොග්ගෙන් මි ගානුනරා අදි තම්ෆීසි ඔනිගಂಡ බොඩ බදල්තකෙන් ආස්කේ නූනියා අරුණක නුෆෙනේ මී නතිජා ನೆರವೇಣೆ ಹಿಸಾಬಕ ದೇವೇನೆ ಹೆಣ್ಣೆ ಅಳು ಉಮ್ಮೀದು ಮಿಕೊಳನಿ ಕಮಿಟಿ ಮರಹದಾಗ ಮೀಕಂಕಮ ಇಸ್ಲಾಹತಕೆನ್ ಅಣ್ಣಾಣಕಮ ಅಳುನಸ್ ಮಿಯ ತಾಯದು ಕುರಂ ಫುರತಮಕಮಕಿ ಏಯ್ ಕುಶೆಗ್ ಗೊತ್ತು ಗಣಿಮ್ಮ ದೆಮ್ಮಿಯತಿ ತಂಫೀಜಾ ಹಿಸಾಬದ್ದ ಮೀ ಕಂ ತಂಫೀಜ್ ನುಕರವಿ ದಿಗುಲಾ ದಣಿಕ ವೆಜ ತಂಫೀಜಿ ವೆಬ್ಬ ಹಿಸಾಬಕೊನ್ ತಂಫೀಜಿ ಕಮೆನ್ ನುಕರವೇನಿ ಕಮ ವೆಜ್ಜಿಯ ಮಿಗಾಣುನು ಸ್ವಾಣಿ ಏ ಕುರಿಂ ಹೆದುನು ಎಹೆನ್ ಗಾಣುನು ತಕ್ ವಾ ಗೊತ್ತ ಗಾಣು ಗುಬಾತುಗ ಅದಿ ಮೇಬುರ ಹರುಕುದು ಅಳುಮೆನ್ನಕಿ ವರಂ ಅವಹ ಕಂಕಮ ದೇತೆರೆ ಹಂದಾಣತಿ ದಾಬೈಕ ಒನ್ನನಿ ಹಗೀಗತುಗ ಏ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಕಂಕಮ ಬಾಗೊ शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी बारफ दायरा इज्जत नंबर इब्राहिम सुजाव शुक्रिया इज्जत रईस नुवें अब्लिक देहा सादा दिवे राज्य गाणु उगुबाता गल्लोಳು देखुनुದಾರ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಮೀ ರಾಜ್ಯ ಗಾಣು ಉಗುಬಾತಾ ಗಲ್लोಳು देखुनुದಾರ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಮೀಕಾ ಲಮ್ ನಸೀಮ್ ರುಷೇಳುವಿ ಇಸ್ಲಾಹ ಅಳುಂಡು ತಾಯ್ದು ಕುರಾವಾಗ ದಣ್ಣವಂ ಇಸ್ತರ ರೈಸ್ ಮಿಯದು ಅಳುನ್ಮೆನ್ನ ಇಸ್ತರ ರೈಸ್ ಮಿಯದು ಅಳುನ್ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆಮ್ಮಿ ದಣಿ ಗೌಮ ಮುಹಿಮ್ಮು ಅದಿ ದಿವೆ ಹಿರಯ್ಯಿತುಣ್ಣ එකමුගේ සබබුන් ලාභය මම්ෆායේ ලිබේන කමෙන් වාදවැරි ඉදුකොළු ෆරාතුන් හුෂේලීම විස් එකම තායිදු කුරන් කෙරේ මෙජෝරිටියෙන් වයි පාර්ලිමෙන්ටෙන් ගාතන් ඉස්තරයිස් මී කොම්මෙහෙම් විස් මියවගුතු ගෙන්නන් ජෙහෙ මුහිම්මු ඉස්තාහෙක් කමුගා අලුගොණමෙන් විස් ගබූල් කරන ඉස්තරයිස් ගානුන් හරුකෂි කුර විදානේ තම්ෆීසි ಗಾನೂನು ಹರುಕಶಿ ಕುರ ವಿಧಾನೆ ತಂಫೀಸಿ ಮರುಹದಾಗೆ ತೆರೆಗ ಮೀಗ ಹುರಿ ಗೊಂಜೆ ಹುಂತಂ ಅಳುನ್ ಮೆಂಗೆ ಬೆಜೆಹೆ ದೆನೆಗಣ್ಣ ಅಳುವಣುಗೆ ಉಮ್ಮೀದಕಿ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಮಿ ಇಸ್ತಾಹು ಕೊಮಿಟಿ ಮರುಹದಾಗ ಮಿಯ ಬದಲ್ತ ಗೆನೆವೇ ಇರುಗ ಮಿಕಮ ಗುಳುಂ ಹುರಿ ಹುರಿಹಾ ಉಜಾರ ತಕೆಗ್ಗೆ ಫುರಿಹಮ ಬ್ಯಾವೆರಿ ಮೀ ಇಸ್ಲಾಹು ಗೆಣ್ಣ ಇರುಗ ಅಳುನ್ಮೆಂ ಮಿಯಂ ಇನ್ಕೋಪರೇಟ್ ಕೊರವೇಣ ಗೊತೆ ಒತುಂ ಅದಿಹಮ ಎಹೆಮ್ಮೆ ಆಮು ರೈತುಂಗೆ ಹಿಯಾಲು ವರ ಮುಹಿಮ್ ಮೀಗೆ ತೆರೆಗ ಅಳುನ್ ವಕಿಂ ಫಾಹಕೊಲ್ಲಂ ಬೇಣೋ ಇಸ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಮೀ ಇಸ್ತಾ ಹುಷೇಳುವೀರು ವಿದಾಳು ಇಫದೆಂ ಕೋಟ್ ತಕುಂ ಮಸ್ಸೆತ ನಿಮ್ಮುಮುಗ ಮಿಹಾರಕಂ ಆಸ್ ಫಾಹಕ ಕೊರವೆ ಕಂಕಮುಗೆ ಮಚ್ಚ ಮೀ ಇಸ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಹುಷೇಳುವೀರು ಫಾಹ ಕೊರವನೀಮ ಹಗೀಗತುಗ ಮಿಫದ ಬೊಡು ಇಸ್ತಾಹೆ ಗೆಣ್ಣೇರು ಜುಡಿ ಶರೀಗ ಹುರಿ ಕಂಬಡು ಅಂತ ಅಳುನ್ಮೆಂ ದೆನೆಗಣ್ಣಂಗೆ ಬೆಜೆ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಪೊಲೀಸ್ ಸರ್ವಿಸ್ಗೆ ಹುರಿ ಕಂಬಡು ಅಂತ ಅಳುನ್ಮೆಂಗೆ ದೆನೆಗಣ್ಣಂ ಜೆಹೆ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಮಿಹಾರಕಂ ಆಸ್ ಮಾಲೆಗ್ ಹಾಸಕೊ ತೊಜ್ಜಿಹಿಫ ಮಿಯ ಸಿಟಿಗೆ ತೆರೆಗ ನುರಕ್ಕಾತೆರಿಕೊ ದುವ್ವ ಅಳುಂತ ಹೋಗಿ ಕನ್ ಮಸ್ಸತಂ ಇಂತಿಹಾ ಗೊಸ್ಫಾ ವಾತಿವೆ ದಿವೆ ಫುದುಹುಂಗೆ ಹಿದುಮತುಂ ದೇತೆರೆಂ ವಕಿಂ ಹಾಸಕೊ ಅಳುನ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ಮಿಹಾರಕಂ ಆಸ್ ಗಿನಾದೆದ್ದೆಗೆ ಫುದುಹುಂ ಮಗುಮಚ್ಚ ನುಕುಮೆಗೆಂ ಮಿ ಹಿಂಗ ಮಿ ಹರಕಾತ ಹೋಗಿ ಸಬಬುಂ ವಿಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಸರೆಗ್ಗೆ ಹಲ್ಲುತಕೆ ಲಿಬೇಕಂ ಫಾಹ ಕುರಂ ಹೆ ನಮೇಸ್ ಸವ್ವಿಸ್ ಗಡೀರು ಮಗುಮತಿಗ ಫುದುಹುಂ ಕೊಮ್ಮೆ ಫಸ್ಟ್ ಮಿನಿಟ್ ಕುಂ ತಿಬೆಗೆಂ ಗೆನೆವೆ ವರಬ್ಬುರೆಂ ಬೊಡು ಮಸ್ಸಲೆ ಗೊತುಗ ಅಳುನ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ಇಸ್ತೆರೈಸ್ ದಾದಿ ಮಿದಾಕದ್ದು ಹಿಂಗಾದಿಯನ್ ಗೆಂದಿಯ ನುರಕ್ಕಾತೆರಿ ಹಾದಿಸಾಯ ಬಲಾಲ್ ಕಮುಗ ವಾಣಮೈಸ್ ಅದಿಯೇಗೆ ಕುರಿಂ ಅಳುನು ಮಿಯದು ಮಜ್ಲಿಹಂ ಆ ಮಗುಮತಿಗೆ ಸಳುನ ಫೆಣಿಗೆಂದಿಯ ಹಮ ನುರಕ್ಕಾತೆರಿ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಕುಂ ಮೀ ನುಕಳುದುನ್ ತೆರಿ ಕಮುಗೆ ಹಾಲತ ಗೊಸ್ಸವ ಜುವಾನೆಕ್ ಮೀ ಗೆ ಮಂಜರು ಅಳುಂಡ ಫೆಣಿಗೆಂದಿಯ ಸ್ಟರೈಸ್ ಅಳುನು ಮೆಂಗೆ ಜೆಹೆ ಮಿಫದ ಗೌಮಿ ಬೊಡತಿ ಮಸ್ಸೆತಕ ಕುರಿಮತಿ ಲಾಯಿರುಗ ಮೀಗೆ ಹುರಿ ವಶಾಗಿನ್ ಜೆಹೆ ಹುರಿಯ ದಾಯಿರಾ ತಕಂ ಅಲ್ಲಿ ಅಳುವಾಲ ಸ್ಟರೈಸ್ ಮೀಗೆ ತೆರೆಗ ಫುರತಮ ಕಮಕ ಪ್ರಿಯ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ದೆಂ ಫುರ್ಸತ್ ಮೇರೋನಿ ವೆರಿದು ದಾಯಿರಾ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅಬ್ಬಾಸ್ शुक्रिया इज्जत रईस गाणु नंबर 9/2007 दिवे राज्य गाणु गोबात हुशेळिफमिवा इस्लाह मुहिम्मु इस्लाह हुशेळुवीति गलोल देखुಳು दायरा इज्जत मेंबर मिकाइल नसीम वर खुदास तरी कमायಕು ಶುಕ್ರು ದಣ್ಣವ ಆದೆ ಹಗೀಗತು ಗವೆಸ್ ಮಿ ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಇಸ್ಲಾಹ ತಕೆ ಇಜ್ಜತ್ ರईस ಮಿ ವರ ಫಹುಂ ಹಿಂಗಾದಿಯ ಹಿತಾಮವರಿ ಹಾದಿಸಾ ಬಲಾಲೆ ಆರುಗವೆಸ್ ಮಿ ಬಿಲುಗೆ ಮುಹಿಮ್ಮುಕಂ ಅಳುಂಗಡ ಎಬ ಇಹುಸಾಸ್ ವೆ ಅದಿ
mi fahun hingadiya hitamveri hadisage itura bayin izzetteri memberun faha kuravi gotak rajyege bodeti link road tak nuwata rajyege bodeti radra misalaka kuluduffuri city addu city formula city lamatolu kahala mihen huri tantanuga hingafur extent taka balala aruga mifada islahi wara muhimmu kamak algon faha kurani enna me sabadu salgonu me dakkani izzetter rais mi izzetteri majlihum mi faaitu ediya dostawga ves nimigendiya majlihum ves adege kuri majlis tagu sa butte gaanu tak edifa bayin izzetteri memberu faha kuravi gotal tamfizi maruhalaga gaanu gowa gotan amadu nukurum mi gemma bodu itamiya ki izzetter rais algonu me izzetteri majlihuge izzetteri memberu bina kurani wahaka take dekevi rangala maswara kuravi adi committee marhala maswara take kuravi mi gaanunaka edidana hennama ves tamfizi marhala ga mikan wun emme muhimmi hagigatuga demme barahu daira ge izzetteri memberu sujay faha kuravi gota mi umuru amanuwa kujja duvvi mi sayakal duvvima ei adi sayakal verify agama sida verify ta deterega dawa kuravena gota committee marhala agmiti badal kuranga bajhe izzetter rais umurun asharahar nuwa kujjak sayakal duvwan eggotaka sayakal taludani du kuravi gannuwana nuwata karu evves injinu le nuwata injinu la vehicle evves du kuravi gannuwana umurun asharahar nuwa kujja izzetter rais e registry ge verify agama sida zimma wanje gota efarat ka deterega dawa kurave gota mi gaanuna algonu men jeni badalu genna dembayin izzetter memberu faha kurave afi corruption na fasade awa ewa dakkana kamenne ewa dakkana kamne izzetter rais migoma ko nonna miniwa anti corruption commission ai anti corruption commission gonna me commission ge zimma da qur'anen nunto wakkan kurawa ke badakka dawlatun eta dawlatuga baytul malun eta fasa nagawa ke badakka dakkawa ke tedennu ekamaku rayitunna ge baje miniwa mossatawge zimma ada kura kanga e fuduhunga mossavias ACCV active wan izzetter rais abadu dawlatun bodati musareya inayata himayata rakka terikan di fetibi reach kannone izzetter rais gina befulu mi vidalwani raitum majlis ge member na 40000 faste ka rufiya libewa ka committee elevansa livin elevansa ko 80000 faste ka rufiya libewa em befulaka libeni kiya ware to balwa dawam izzetter rais algona warga bondogu kura manadu daira izzetter member wa ke uras alu mattaka algona nang ivwana algona majlis ge boss kurum daru undagu kurwa befulaga nang algona ivwa mundani izzetter rais e befulaka majala kavves eggotaka sen adana kenne ebe vlok eraka wada genne raitu jawabdari kurwa ki vegento timanna me rahu timanna me balam buni ma mangal do gandi huwa ko bune buna me torgor dogu bahadaru ma duwali izzetter rais algonu abadus mi dannawani algonu me izzetteri majlihun gaanu tan hada e gaanu amalu kuran jehe fara taku amalu nukurumun e fiolalan huri miniwa mossa tak feli wahaka mi wahaka denne me bune neti wahaka nudakka tamakunu dana mi dakkanjewa ki izzetter rais algonu menge terega wakimihaka wakigotei nu nikameti miha nikameti gota nu izzetter rais wanjene ki ijiya meda falasuru goti konwa ketto miwaka dakkan jaga devwananto mi miha gulunguri wa ki izzetter rais enames algonu wa ki kan nudanan e izzetter rais kommes gotu algonu wa rais ema alugonu men visnan eba jehe muli gawmuge rayitun namedu gawmu oi goi rayitun tibi halatu izzetter rais mihen alugonu men bilaka bahus kollawa bilwara rangale kiya nimmaluma kunne nufude izzetter rais ema alugonu ummeedu kurani izzetter rais party lifa wagutonna alugonu wagutu kol devwati alugonu ummeedu kurani mi izzetteri majlihuga bahus kuruma fahu committee maruhalaga namaka bilen hedumuga badaluga namakan islayen usheluga badaluga kuriha rayyitunna hamahama kama eku aamu maslahata rayyitunge rakkaateri kama salamata visnagen rangalu islahata ka ekko mi gaanuna kavegen daana kama izzetter rais debi fursata warak
हुलास्तरी कमाक शुक्र दानो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर देंगे उन फुर्सत मेहरबानी और फ्री दायरा इज्जत मेंबर आदि मूसा शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 9/2007 दिव्यराज्य कानून उगुबात गालू देखुंड दायरा इज्जत मेंबर मीकायल अहमद नसीम हुशाले हवा बिला अड़गोंड फुरिहम एतायत कुरा अड़गोंड देखे होगा मी बिला की कौमुगे हालत म्योगुत वर मुहिम बिलक्कम अड़गोंड देखे मी बिल मुहिम हुआ सबकी अड़गोंड मेंगे गौमुग मी वेती दिया माजीग परवा कुड वेगें अदि दयसस ने दुब्बमुग सब देखा वेग्गोतुं जीवनदी एग्गम उळंदु एकिणी तोये मी गाणुनुग दियंचे मी गाणुनुग तेरेगा ಈ ಫರ್ವಾದ ಇಂಜಿನದಿ ಉಳಂದುಗ ತೆರೆಯಾಗ ಕಡುಗು ದುವ್ವಾಳು ಅಂತಕ ಅದು ಫರ್ವಾದ ನೆತಿ ಕುರವೆ ಹೆಂಗೆ ಕಂಕಂ ಸೊಳಗೊಂಡ ಬೆಜೆಪಿಸ್ನ ಫರ್ವಾ ಕುಡವೆಗೆ ಕುರವೆ ಹೆಂಗೆ ಕಂಕಂ ಫರ್ವಾ ಕುಡವೆಗೆ ಮಗುಮತಿಗೆ ಹಿಂಗು ಮಗುಮತಿಗೆ ದುವು ನೋಡಿ ಮಗು ಹುರಸ್ಕುರು ಬಲಂಜೆವರ ನುಬಲೆ ಹುರಸ್ಕುರು ನೋಡಿ ಇಮಾರ ಕುರುಮುಗ ತೆರೆ ಫರ್ವಾ ಕುಡವೆಗೆ ದೂಕೊಲ್ಲೆ ಹಾಕಂತಕ್ಕ ಅದು ಹೇಳಿ ಇತಿಸೋದಿ ಮಾಹಲ್ ತಕ್ಕುಗ ಬಡತಿ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯಲ್ ಮಸಕ್ಕೆ ತಕ್ತಾರೆ ಫರ್ವಾ ಕುಡವೆಗೆ दा कंकं कोंगाणुन कोंबैगतोय हिमनाडी एगसोबु रैतुनदी बेगे इल्लु कोंबैगतो हिमना विस्तार नगळकम अळगोंड फाहकुरोयति एकं हाइलाइट को अळगोंड अब फेने मिसाल कं हुळुमालेग मि सी प्लेन त मि गस्समुंदा वगुत एतन बेफर ड्रोन अरवेगे दुबतन सळगोंड फेने ए काकुगे फरवा कोडकम किहिनेवा कमित्तो एगसोबु बेगे एल्लु मुजिमा वण काकुतो ए मंजर फेन्नाते हा तोक्स नळगोंड दके होतु मि गाणुनकि हगे दिव्यराज्य मेगोत वार मुहिम कानून कमिटी स्टेज वाहदಕ್ಕೆ दायर वार फुला दायरागे विस्ना मिकंकं हिमणेगिन दिवमके मुहिम कम फेन्नाते हम शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर देंगे उन फुर्सत मेहरबानी मनदू दायरा इज्जत मेंबर हुस्नी मुबारक शुक्रिया इज्जत रईस अदे गांव नंबर 9/2007 दिव्यराज्य कानून उगुबात इस्लाह गणमट्टक गदल देखुंदार इज्जत मेंबर मीकाल अहमद नसीम हुशाल वफा बिलकी मुहिम बिलकम गाउन देखे आदे इदिकोಳು ಪಾರ್ಟಿಯಕಂ ಹುಷಾಳಿಕಂ ಗವಿಯಸ್ ರಂಗಳು ಇಸ್ದಾಹೆ ರಂಗಳು ಕಮೆ ಹುಷಾಳಾಫ್ಕಂ ವಾನಮ ಮಿ ಮಜ್ಲಿಹುಂ ಬಲಾಗನೆ ಕುರಿಯ ದಾನೆ ಎ එකಂ හරන පාහ කුරාණ ආල්මෙන් PNC ಗೆ ಸೂಪರ್ ಮೆಜಾರಿಟಿ ಒಕ್ಕಂ ಗವಿಯಸ್ ಏಕಿ ಅವನು ಧನ್ಯವಾದಂ ಬೇಣಂ ಬಣಿ ವೇದು ದಾಯರಾಗ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಆಳುಂಡ ನುಗು ಕುರಾಕ ಬುಣೆ ಪಾಹ ಕುರಿ ಕಂತತ್ತ ಏ ಎಬ್ಸ್ ಅಸ್ದೆನ್ನೆ ದೆಕ್ಕಿ ವಾಹಕೈ ಹಮ ಮಿತನುಗ ವಾಹಕ ದಕ್ಕಂ ಕುರಿ ದಾಂಬಿ ಆಳುಣ ಕುರಾ ಮಸಕ್ಕೆ ಆಳುಣ ಕುರಾಣ ಏಗೆ ಬದಲುಗ ಆಳುಗ ಅಬು ಕುರಾಗತುಗ ಮಿತನುಗ ಶೋಕುಳುಮ ನೋತ ಲೋಗ ಬಾಕಿ ಅಟೆನ್ಷನ್ ಹೋದಮಗುತ್ತೊಂದು ದಕ್ಕಿ ವಾಹಕೆ ಕಂವಾತಿ ಏಕಂ ಕಾನೂನು ಹಾಕುದು ಇಷ್ಟೇ ರೈಸ್ ಮಿ ಕಾನೂನು ಉಗೂಬಾತ್ಗೆ ಸತೆ ಎಕಾವಿಸ್ವನ ಮಾದ್ದಾಗೆ ಶವಿಯಂಜ ನಂಬರೆ ಇತುರು ಕುರು ಮಿ ಮುಹಿಮ್ಮು ಇಸ್ಲಾಹಿ ಗೊತ್ತು ಕಾನೂನು ಪಾಹಕುರಿ ನೋನು ನಿಜಾಮ ಬೇಣು ಗುತಾಯ ಬ್ಯಾಗಣ ಗೊತೆಗ್ಗ ನಿಜಾಮ ಬೇಣು ಗುತಾ ನೀ ಆವನು ಮಿ ಪಾಹಕುರನಿ ಸತೇಕ ಎಕಾವಿಸ್ವನ ಮಾದ್ದಾಗೆ ಶವಿಯಂಜ ನಂಬರೆ ಗೊತ್ತುಗ ಎಗ್ಗಮ ಒಳಂದು ನೋಡಕ್ಕಾತರಿ ಕೊ ದುವ್ವೋ ನಿಜಾಮ ಬೇಣು ಗುತಾಯ ಎಗ್ಗಮ ಒಳಂದು ನೋಡಕ್ಕಾತರಿ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರು ನಿಜಾಮಿ ನುಗುತಾಯಕ ಎದಿವಡಾಂಫ ವಾಹಕಮು ದಕ್ಕೋಮ ಗೆಂದವ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರುಗ ಮಯೋಗ ಹಿಫಾಟ್ಟ ಪ್ರಥಮ ಕಮಕ ಇಜ್ಜೆತ್ತರಿ ಮೆಂಬರು ನಿಜಾಮ ಖಿದಾವಿ ವಡಾಂಫ no ehen egotoka ngeto ekame nokurebene richa isin de wadam den teduwe wadaga nizaminu kuta ka edi wadanwane ngeto nizaminu kuta nangomu nizama khidabi wadati maka kamakunu dan izzete member isin de wadanno izzete member kore kendo शुक्रिया इस्ते राइस अरुण फाह कुरी मी कानून सते एकासन माद्दा के शावियंज नंबर इतुर कुरं हुशाला मिवानी एगोतुं बिरुवरकं उफदे गोत नोत मीहिगे फुराना गेल्लुमे कुरिमत विदाने कमामेद फरवाद नेगोत इंजिनुदी एग्गम उलंदु फहरतुगो मी अमेरिकन मी हिसाबु निम्मादे कम कानून नुदकें एग्गम उलंदुगे इतुर हम कंडु उलंदु फरवा तेरिको हम दुव्वुं आर्मन फेनिगें अबदे लॉन्च फहर हम वार कैरिंग एल्लोंच अनेल्लोंच रेस जहा उसूल दुव्वमुन दाता मी हम फरवा कुडको एकं कुरमुन दातं एगे साबुं हम नुरक्कातर एक्सीडेंट त हिंगा मीहुंगे फुराना गेल्लुन वार हम आदत गोस्सा उरिकं आर्मन फेन्नं अबे एहं कम मी इकं कम आदि एगे इतुरा मी बिल कमिटी मरहलागे इतुरा दिरासा कम मिकं कम विस्ना
ರಂಗಳು ಇಸ್ಲಾಹತ ಗೆನ್ನಂಜೆ ಹೇಕಮಾರ್ದನೆ ಎ ಐಕಿ ಗೌನ್ ಫಾಹಕೊದಂ ಬೇಣವಣಿ ಹಮೈಕನೆ ಅವನ್ಮೆನ್ನ ಗಾನೂನುಗ ಮಿ ಕುಶೆಗ್ಗೊತುಗ ಲಿಯಗೆನ್ ನಿಮ್ಮಾದಿವೆಂ ಅಬತ್ತು ಅವನ್ಮೆನ್ ಗಾನೂನುಗ ಕುಕ್ಕನಾಳ ಬುರಿ ವರ್ಗಿನ ಕುತ್ತ ಎನ್ನಮ ಸಾವನ್ಮೆನ್ನ ಫೆನ್ನ ಮುಂದನೆ ಕುತ್ತಕ ಆತರಿಕೊ ದುವ್ವುಂ ಬಾರ್ ಸ್ಪೀಡುಗ ದುವ್ವುಂ ಎ ಕುಶೆಗ್ಗೊತುಗ ಕಂಡಾಳ ಜಿನಾಯಿ ಕುಶಕಂ ಹದಯಾಗೆನ್ ಏಕಂ ಕುರಂ ಬದಾಯರು ಕೊಂಬಸ್ ಮೀಹೆಗ್ಗೆ මෙොන්නනි කුෂ ගරයාගන බාර් ස්පීඩුක දුවුව සාබුන් කොම්බස් මීහෙಗ್ಗೆ ෆුරාන ගෙල්දි නුරක්කාතර ගොතෙග්ග බොඩ් ජිස්මානි බොඩු අනියා එල්දි මිෆතකම හිඟා මෙොන්නනි එහෙමිම එය දියුමුගේ බදලුග ඒගේ කුරින් අරුම මිදෙන්නේ ෆද හල්ලොතක ගෙනස්ගේ මෙනොවි අරුණු ගබූල් කුරා ගොතුග මිකන් හුට්ටු වෙනක වෙන්න මි මුජ්තමෝග යගේනුම සුට්ටුවන් ජේෆෝ එක්කම අරුමෙන් රාජ්‍යයේග මා බාර් ස්පීඩුක දුබ්බාක තන්තන දා එහා බාර සෑකල්ත අඩ්ඩිහාග නොදිහග ස්පීඩ් ලිමිටුක දුබ්බන් ජේ හාදතේ එක්කම කාරණු දෙකේ එහෙන්කම මිදෙන්නවේ ගොත එක්ගම දතුරු ෆතොර ගානෝනගේ ඉස්දාහත ගෙන්නන් ජේකම ආරණු දෙකනි දෙවි ෆුර්සත වර බොඩ शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मियारवनी माफन हुलंगु दायरा इज्जत नंबर मोहम्मद मुस्तफ़ा इब्राहिम शुक्रिया इज्जत रईस हैगतुगा मेदु हुशलगे मेदा बहसुकी नोत हुशलगे मेदा बिलकी अन दन्नवन हम वरा मुहिम्मु अदि वरा बेणतिर बिलके बिबी हुशलवादी कमट्टका अस्तुगा अलगोन सम मी कालोल दकुन दायरा इज्जत नंबर मी कालम नसीम हम शुक्रा दाकुला मी वारा मुहिम्मु बिलक वेगे मिदा सबकी अलगोन मेन्ना मी पुलिस रिकॉर्ड तक अलगोन फेन्ना मी एबो एक दुआलक अं एक्सीडेंट अबहिंगा याद मी हम वारा बोडा दे गवाह काल में दक्कने दुआलक अं एक्सीडेंट अबहिंगा मियादा हमें देहास फ्रांसिस वाना हरगे मियादा हमें सतारस दे के बने गिन एक्सीडेंट हिंगागिन ए रिकॉर्ड करे एबो ए मी हाईगतुगा मी कमुगे मुहिम्मु कं अलगोन मेन्ना मी इंगेन दनी मी तफास साबत काकी अदे एवरेस्ट मुहिम अने तफास साबकी मी एक्सीडेंट व साबो मारुवेगन दिया फुराना गादत याद एवेमा मिफदा मुहिम कमे मी मादे हासको हम मादे अलगोन हम हासको दान मादे मौतवनी वरबोड नुरक्कातिर कमनी इंतिहा बोडवेफ मादे हिंगा बिंगा उले मीहुन्ना मादे दुव्वा गवादा एग्गोत दुव्वा एहेनि उलद फारतक मिकमग नुरक्कातिर कम बोडकं अलगोन हम फाहकोल्ला एहमिमा मियं हल्लें होद मट्टक दिवराज्य गान नंबर 2007/9 दिवराज्य गान उगुबात मी गेना बदलत कायकीगा अरुण गबुल कुरानी हैगतुगा मी कम बला अदि शरिया कुरमग निजामुगा मी कं तंफीज कुर मट्टक भारत के लिबिगन दान कमे कमगा मी बिलगन बला गना इज्जत रईस मी हमें कनी अरुण मी मसले क बनी रजिस्ट्री अम हम बाय मेंबर फा कुरवता एकदम उन्नत फहरा एगोतंग हम हनुमति के हाथ साथ से बहेगा एम मिकमा देते समरिया को मी गान उकुबाता मिगने बदला कीगा ए बातोस कमिटी मरहला तेरे विष्णा वडागे एकंग इतुर को देम की हम अलगोन समय दे कमे को फा कोल हम ए कीगा मी गवा रंगला फा कुरवा फे बहुरी एकदम उन दुबुम का लाइसेंस नेति दुबुम का वाहकिया अदि बार स्पीड का दुबुम का वाहकिया हम ए कीगा मी ओवरटेक कुरम का दिमावा मसतो का वाहक मी वाहक तक की गलोन हम फा कोलन जे मियदु मालेगा रजिस्ट्री नुकुरा व्हीकल ता एहम बोर्ड ता जाग दुवा मसले के साइगतुगा बुडोफे मसले एम मिगोतन रजिस्ट्री नुकुरा व्हीकल दुवा कम वाणम ए दुवा व्हीकल का देते रेगस अमल कुरवेन गति कोन जेन मी हम मियदु हम आम को हिंगा कम वी मलोन हम फा कोलन बेनवनी वरन आम कम मियदु मालेगा रजिस्ट्री नुकुरा व्हीकल तोगा एहम बोर्ड ता जागे नुता डबल बोर्ड ता मियदु माले मगुतोगा तकुरार बोर्ड ता दुवम दाकं ए अलगोन हम फा कुरन जे कम मिकं कम वेस या को देवम की अलगोन अने कमिटी मरहल तेगा कुरन नगल कम कम को अलगोन फा कोल हम ए कीगा अलगोन फा कुरोन अने कम की मी बदल गन्ने रुगा मी इंजिन दी एच्ची गवा कोरकिन बेफल बदक्कवा अलगोन कबूल कुरा गोतुगा इंजिन दी एच्ची बुनी मद अलगोन को विष्णु अलगोन कबूल कुरा गोतुगा मी कोम्मे व्हीकल्स मी दुव्वने हैगतुगा इंजिन का एकीगा दें ए दुव्वमट्टका बेनुं कुरनि पेट्रोल तो डीजल तो नुवता याद कुरोन हकतो तो एई कन्ने मी अन्न मसले की एम कोम्मे हकते बेनु कोगे दुविकम को वेनमस इंजिन ली व्हीकल मी दुव्वाने इंजिन ली व्हीकल हतर फ्लोर लागन नुवता दे फ्लोर लागन दुव्वान एमी मा एई हम ए कोम्मे डीजल वगवाद नुवता पेट्रोल वगवाद नुवता मी याद कुरोन हकते बेनु कुरिते ओन्न एच्चक वगवाद ओन्न जेन नुवता एकमादे टेलीविजन जेन कम कम गालन गबुले नुकुरा इंजिन ली हतर फ्लोर नुवता दे फ्लोर ली इंजिन ली ओनदे दुव्वा कम वाणम मिदेन कंकम रिया को विष्णु जेन कम मी कबूल करो मी जेन एम मिवाहक तक हम धन्यवाद मैं जुमला करते गालो हम तायद कुरा का धन्यवाद फुर्सत देवी का फुर्सत का बराबर शुक्र दानो
शुक्रिया इज्जत मेंबर दें फुर्सत मेहरबानी हुलुमाले देखो दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शमहीद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शुक्रिया रईस कानून नंबर 9 देहात साद कानून उक़ूबात कलोड़ दायरा मेंबर शालफा इस्लाह और फुरिया में तायद कुरा इंगड़ा करना नफदें नुरक्कात एक्सीडेंट तक यह राज्य के मिदनी दुआ का वर दुआ है नितुरोमो यह 24 नहर हतरुहा स्थिंस्ते हद्दी है नुए एक्सीडेंट रिकॉर्ड फेवारो यह 23 नहरो मिमिंगंडुरी तिंहास अस्सते का महारुं हर मिदनी मी एक्सीडेंट तय तुरोमो अदि मिदिया देहारो सहारेगे तेरेगा फर्स्ट मारू ट्रैफिक एक्सीडेंट सबों फर्स्ट मरुग हादिसा आएगा इज्जत रईस मी इस्लाह का म्योती बड़ा अनि मी मिकमुगा मी दुव्वा नूनी एक्सीडेंट वाफदे बिरुवरी गोतका दुव्वा फरात कुव्वरी उमुगा बा मी कोम्मे ओन्न जे बहे मी बा मी गोतंग गोत मी प्रिवेंशन गो बा ते मी के फहुं अदि मिया एक्को औण में बलालेंगे बजे एक्सीडेंट वुमुं देंकी नेत्तो एवानी मियदु कानूनु गे वा गोतुं एक्सीडेंट वुम फहुगा ಗೆಲ್ಲುನ್ ಲಿಬುಣ್ ಫರಾತಂ ಯೋತಿ ಎಗ್ಗಮು ಉಳಂತ ದುವ್ ಮಾಬೆ ಕಾನೂನುಗೆ ಫಸ್ತೋಸ್ ನೋರ್ ಮಾದ್ದಾಗ ರುಂ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಹಿಮಾಯತೆ ಮಿ ಹಿಮಾಯಂ ಯೋತಿ ಅಕಚ್ಚ ಲಿಬೆ ಗೆಲ್ಲುನ್ ಸಾಳಿಸ್ ಸಾಹುಗ ಅದಿ ಬೊಡಿಲಿ ಹಾ ಮನ್ನೂಣಿ ಲಿಬೆ ಗೆಲ್ಲುಮ ಫಸ್ತೋಳ್ಸ್ ಹಾಸ್ ರುಫಿಯಾ ಜುಮ್ಲೆ ಎಲ್ಲಕ್ಕ ರುಫಿಯಾಗ ಬದಲ್ ಲಿಬೆ ಗೊತ್ತ ಮಿಯದು ಕವಾಯ್ದು ಈ ಕಾನೂನು ತೆರೆ ಹಿದಿಫವಾ ಕವಾಯ್ದು ಗಮನೆ नमस आंगण बेंगे मियद मिहिंगा बड़े एक्सीडेंट तवगो सब लिबे गेल्लुम लिबुण फरांग हेद कुरंजे बाय फार धिया हारो फरुआ राज्यम बेरगोस फरुआ होदमा राज्येग फरुआ कुरमा मिलियनु हेद कुरंजे मिहिं मारू एबे हम मिहिं को मारू ये सावण मेन्ना मीगे सबंग एफरात लिबेने एवस कानूनी गोतुम लिबेने बदले मियद कुने एमा आंगण में मिस्लाहुता अन्नेरो ಅವನು ಗಬೂಲ್ಕ ಮಿಕಮುಗ ಗಲೋಳು ಉತುರುದಾಯರಾಗ ಮೆಂಬರು ಇಸ್ವೆ ಹುಣ್ಣವಾಗ ಮಿಹಾರು ಬರಬ್ಬಡು ಮಸಕ್ಕತ್ತಿಗೆ ಮಜ್ಲಿಸ್ ತಿರೆಗೆ ಕುರವ್ವ ವಸ್ತೋಸ್ ನೋಣ ಮಾದ್ದ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಆ ಬೆಹೆ ಭಯ ಬಡತಿ ಇಸ್ಲಾಹುತ ಗನು ಮಸಕ್ಕತೆ ಕುರ ಮುಂದೆ ಎ ಇಸ್ಲಾಹುತಗು ತೆರೆ ಅವನು ಬಯಣಿ ಮಾರು ಅದು ಬಡತಿ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ತವುಗ ಲಿಬೆ ಗೆಲ್ಲುಮುಗ ಲಿಬೆ ಬದಲು ಎಕಶಿಗೆಂಬ ಮಿಂವರ ಕವರೇಜ್ ಕ ಇತುರುವೆಗೆ ದಾನಕಮ ಆದಿ ಮೀಗೆ ತೆರೆ ಬೆಮೆನೆ ಮೀ ಲೈಸೆನ್ಸ್ ನೆತಿ ದುವ್ವಾಮಿ इंश्योरेंस ने लाइसेंस व्यवस्थित दुवा फरात मिफरात को हिंगा एक्सीडेंट तक गोस कोमस काल तसल्ली मिकमो गेल्लु लिबुण फरात लिबंजहन मेकैनिज्म गुन्न अदिया कि एक्सीडेंट को वमफाउ एक्सीडेंट कुरमफा फिलागंदा मिवस मदन्नु एफरात को लिबे गेल्लु तक गोस कोमस काल बदले मी अनिया लिबुण फरात लिबे गोतक मी on otung aono gabulu kurani mikam going hallite ki ema mi duniya kuriyara fa huriha gomages mikam kura goy aon menna miyadu ಅವನಮನ್ನ ಬದ್ದಲು ಕೂಡ ಮಜಲಿ ಹೆಂಗ ಬೇಫುಳಾಗ ದರಿಫುಳು ಎಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಹೋಗ ಮಿಹಾರು ಹಂಗ್ ಹಾರು ವನಿ ಹಂಗ್ ಹಾರು ಒಂದಂಗ ಅಮಿಲ್ಲ ಅತ್ತುಂಗ್ ಹೇದಕೊಗ್ಗೆ ಥೆರಪಿ ದೆಮುಂಗ ದನಿ ಮಿಕಮುಗ ಸರುಕಾರಕುಂ ಅದಿ ಎಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಕುರಿ ಫರಾತಕು ನಗಂಜೆ ಎವ್ವೆ ಸಿಮ್ಮಾಯಂ ಒಕ್ಕಮ ಕಣ್ಣುವೆ ಹುವ್ವರಿ ವನಿ ಕಾಕುತೋ ಎಬಜೆ ಬಲಂ ಹುವ್ವರಿ ವಾ ಫರಾತ ಹುಲುಹುನ್ನ ಗಾಯಮ ನುಕುರುವೆ ಹಾಲತೆಗ್ಗ अन्याय फरात लिबेन एवस बदल एवस मिहार में कानूनी ओनिगड़ु तरे को एवस फरात कर लिबे करने एमा आंगण में न मिहार कानून उगुबात मियोंग इस्लाह एकीगा आंगण कबूल कुरने एकदम उनंत दुमा बे कानून का फस्तोस नोर मादावस बड़े बादत के गेनमा का मिकमा जुमला हल गनस्तुन में की मजली को जिम्मा कमा शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर दे फुर्सत मेहरबानी मच्छंगोल उतरू दायरा इज्जत नंबर इब्राहिम मोहम्मद शुक्रिया इज्जत रईस अलगोंडुस मी इस्लाह तायद कुरा वाहक धन्यवाद अदे मी फुर्सतुगा जिनाई इजरातुगा कानून हुशैलिगे मिदिया इस्लाह हुशैलु विफरात गदलु दकुन दायरा इज्जत मेंबर मिकाइल अहमद शुक्र धन्यवाद मिफद कानून तकी मुज्तमा के रक्कातरिक मट्टक दे फर्दुंग हिमायत टका अबदुस इस्लाह बेनुवा इस्लाह कुरवेन जेहे कानून तके कवायद तके
එවස් මීහකි ඉන්සානුන් දිරිවුලේ මුජ්තමයෙක් බයක එක්කොන් උලේ නම තිමාගේ හරකාත්තක සිම්මාවාන් ජෙහෙ මීහෙ තිමායකි හිතන් එරිහා ගොතක ඉන්සානුන්ග තෙරේග උලවේන මීහෙන්නු තිමාගේ මිනිවංකන් නිමේ හිසාබුන් අනකාගේ මිනිවංකන් ෆෙෂේන අමිල්ල ගෙදරුගවෙස් උලෙම්මි ජෙහෙනි අනිකාය දති නුවා ගොත එංකමු අධි අම්දුන් මගුමතීග එහෙන් ඉන්සානුන්ගේ ෆුරානය නුරක්කාවා ගොත දුව්වා ඉච්චි දුව්වුමා හිඟා බිඟාවේ උළුමා දුවේ ඉශීන්දෙ හෙදුමකී හගීගතුගොස් ගානුන්තකුන් රක්කාතෙරිකං අනිකුන්නං හෝදා දේන් ජේන කමෙ ගානුන්තන් හෙදිගෙන් මිදනී මුජ්තමවග අදබුවරිකං ගෙල්ලි කුෂුගේ මාහවුදු ඉතුරුව දෙන්තිබෙ මීහුන්න ඒගේ නුරක්කාවගෙන් දාතීව අරුණු මේ මජ්ලිහුන් එදනී මිෆද මුහිම්මු ඉස්ලාහොත අරුන්මෙන්ගේ රයිසුල් ජුම්හූරියාගේ ස්පීඩුග වීහාවෙස් අවහක ෆාස්වෙගෙන් දියුන් අදි මීගේ තෙරියන් ඉතුරු කුරංජෙහේ එහෙන් කමෙන් ඔන්නම මිදෙන්න විපද ඉස්ලාහොතකන් ඉතුරුකෝ මිකං අවස්වෙගෙන් දියුන් शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत बियरोनी कुड़हुदु दायरा इज्जत नंबर हुसैन हमीद शुक्रिया इज्जत रईस गान नंबर 9 ऑब्लिक देहास साद जहराजे गान उगोबाता इज्जत मेंबर गदल उतर दायरा इज्जत मेंबर मीकाद अहमद नसीम हुसैली इस्लाह अलगन फ्रीहा में तायद कुरा आईगत गइस मीफदा इस्लाहता की मिहार मी गावमा हासको ट्रैफिक वायलेशन वारा मुहिम को बैन में फवा इस्लाहत के ट्रैफिक वायलेट वा मिहुन्ना मिफद गानून उगूबातुगा मिफद कुत्ते कुशे गोता खंडेलगे दियुमकी हकीकतुगा अगोनमिन मियद कोम्मेहं कुरंजि फवा कमे इस्लाह मकसद कम अलगमस कबूल कुरनी देहराज्यगे मगतोगा हिंगा नुरक्कातेरी हादिसात होगा दिमावा हितामवेरी एकी कंकमु ये रईयतुं सलामको मिंजुको बातिबुमुगे मकसद आदे अलगुन में मिकं मेदुवरी वा सबब वेसे बिजे बलाला मितांगैस इज्जतेर बाय बेफुन इज्जतेर बाय मेंबरुन फा कुरे फदा लाइसेंस नथि दुवा मसले की हकीकतुगे स्वरा बोड मसले उमरुन 16 हरुगे कुदिन उमरुन 15 हरुगे कुदिन मी राज्यगे हासको मी मालेगे हालबोली मगुतम मतीगा दुव्वा इच्छी दुव्वा कमे मिया दौलगन में एम्में कबूल करने हकीकत है काक तो मीगे जिम्मावानी ए कुज्जागे बेलेन वेरिया तो नूनी ए उलंदे गे की नूनी तालुदंडी ए कुज्जागे हवाल कोरी फरात तो नूनी ए उलंदे कुज्जदी फरात तो मी हकीकत गालगन में मिया दो वरा साफ को एंगीफा उन्न जे कमे अलगन कबूल कुरागतुगा मिफदा कुज्जका उमरु नुफरे नूनी लाइसेंस नग एव्वेस फरातका ए वेहिकल हवाल कुरा खोम में मी हकी मी गानून उगूबातुगे एम्मे बडिति अदबु कंडालिंजे फरात दें अनेकम की अलगन मेंगे मी दिहराज्येगा कंडयलिगें बयान कोफ गानून तवगा ए बोयवे मगुमतीगा दुव्वेन एम्मे बारुमि अलगन हितंगरनी कीवे बाय अलगन मेंगे मी मिन तक फेते गोता वेहिकल तंग एडजस्ट नुकुरवेनी वेहिकल तक गेनेस वेहिकल तक रजिस्ट्री कुरा मरहलाग अलगुंडस कबूल कुरनी ए वेहिकल तक 80 किलोमीटर वेज 80 किलोमीटर 30 किलोमीटर वेज 30 किलोमीटर लिमिट कुरे फे हुन्नि छेन एनोने अलगुंड मेनक दुहा कोस मिकमकं हल्ले नानान मगफेनुनीमा रामबुद्धिवा गोता अलगुंड मेंगे जुआनुन्न हरुमी हुन्न मिकं वेगेंदा गोता ಬೇಣು ವರಕ ದುವ್ವೇನೆ ಸ್ಪೀಡೆ ಮಿತಾಗೋ ತುಮಕಿ ಹಗೀಗತುಗೆ ಮಿತನುಗೆ ಮಿ ಹಿಂಗಾದಿಯ ಹಿಂಗಾ ಗೊಸ್ವಾವ ನೂನಿ ಹಿಂಗ ಮುಂದ ಮಿ ಹಾದಿಸಾತಕ ಬಲಾಯರು ಅಲ್ಗೊನ್ ಮಿಯದು ಇತುರ ವಿಸ್ನಂಜ ಹೇಕಮೆ ಅಬದಸ್ ಅಲ್ಗೊನ್ ಮಿನ ಮಿ ದೆಕ್ಕೆನಿ ದುವ್ವಾ ಮಿ ಹುಂಗೆ ವಾಹಕ ಅಲ್ಗೊನ್ ಮಿನ್ನಕ ಎಗ್ಗೊತುಕ ವಿಸ್ ಹಿಂಗಾ ಮಿ ಹುಂಗೆ ವಾಹಕ ದುವಾ ಮಿ ಹುಂಗೆ ವಾಹಕ ಕಸ್ರತ್ ಕುರಾ ಮಿ ಹುಂಗೆ ವಾಹಕೆ ನುದೆಕ್ಕಿವೆ ಮಿಕಾಯ ದಂಡಿವಳೆ ಎನ್ನವಸ್ ಮಿಯದು ಅಲ್ಗೊನ್ ಮೆನ್ ಮಿಫದ ಬಹುಸೆ ಕುರಾ ಗಡಿಯೆಗ್ಗ अलगुन में एबद जेहे दक्कं मगुतोगा एव्वेस तरतीबेन नति एव्वेस गोते फते नति हिंगा मुंदा नूनी दुआ एते बयगी सबबुम वेस मिफदा कितम में एक्सीडेंट अलगुन में ना कुरिमति फाई बहुरी एहमीमा मिफदा
ಹುರಿಯ ಫರಾತಕ ವಿಸ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಬಿಜೆ ಗಾನೂನ್ ತಕೆ ತಾರಫ್ ಕುರೆವಿ ಮಿ ಬೇಫೆ ಮಿ ಹಮ್ಮತ ಕುರೆವೆ ಎಹೆನ್ನೂನೆ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆನ್ನಕ ಮಿ ಕಾಂಗ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆನ್ನಕ ಹಗೀಗತು ಗೈಸ್ ನಿಮುಮಕ ನುಗೆನೆವೇನೆ ಮಿಯಕ ದಾಯಿಮಿ ಹಲ್ಲೆ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆನ್ನಕ ನುಗೆನೆವೇನೆ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಬೆಲೆ ಹಿಟ್ಟುಂತರಿ ಇದಾರಾತಕು ಬಲೆಹಟ್ಟ ಮುಂದಾಯಿರು ಅಳ್ಗೊಂಡು ಹಿತಂಗರನಿ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಮಿ දෙහස් ෆන්සවිහ හමයන් අල්ගොන්මගේ ගවම් ඇස ඉංගිරු. අල්ගොන්මගේ වෙහිකල්ත ට්‍රෙක් කුරාණ නිසාමෙන් අල්ගොන්මෙන්න්න කීවෙත් බාය ගායම කුරෙන්දි. ඒ වෙහිකල්ත බාර දූවාාෆිකම වෙද්ජය ඒ බලහට්ටා ඉදාරයක එකම් ෆාහ කුරෙමිවාන්. ඒගේ නතීජයක වෙගෙන්දානී ඒ දුව්වි ෆරාතෙක්ගේ ලයිසන් සිෆෙට්ටුමා ඒ දුව්වි ෆරාත ජූරිමනා කුරවෙන නිසාමෙන් අල්ගොමිතරේ ගායම් කුරවිජ්ජය හහිගතුග ಮಗುಮತೀಗ ಮಿಹಿಂಗ ಹಿತಾಂಬೇರಿ ಹಾದಿಸಾತ ಹಿಂಗುಂ ವರ ಬೊಡ ಮದುವೆಗೆಂದಾನ್ ಅಲ್ಗೊಂಡು ಗಬೂಲ್ ಕುರಾಗುತ್ಗ ಮಿ ಬಿಲ್ ಗಾನೂನಕ ವೆಗೆಂ ತಸೀತ್ ಕುರವೆ ಹಿಸಾಬುಂ ಮಿಫದ ಹುರಿಹ ಕಮಕಂ ಅಲಿಯಳುವಾದೇವೆ ಕಮಿಟಿ ಮಲಹಾದಾಗಸ್ ಇತುರ ದಿರಾಸಾ ಕುರವಿ ಮಿ ಕಂಕಮಂ ಹಗೀಗತುಗ ಅಲ್ಗೊಡೆ ದೆನಿ ಹಮ ದಾಯಿಮಿ ಹಲ್ಲೆ ಮಿ ಗೌಮ ಲಿಬಿಗೆಂದಿಯೋ ವರ ಬೊಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ದೆಬಿ ಫುರ್ಸತ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ದೆನ್ ಫುರ್ಸತ್ ಮೆಹರ್ಬಾನಿ ಖಂಡಿತೀಂ ದಾರಾ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಅಮೀನ್ ಫೈಸಲ शुक्रिया इज़्ते रईस कानून नंबर 9/2007 कानून उगूबात गदಳು ದೆಕುಣು ದಾಯರಾಗಿ ಇಸ್ತೆರ ಮೆಂಬರ್ ಮಿಹುಶೆಳು ಇಸ್ಲಾಹ ಆಳ್ಗೊಂಡು ಸ್ಥಾಯಿತ ಕುರಾವಾಹಕ ದನ್ನವ ಇಸ್ತೆರ ಇಸ್ ಆಳ್ಗೊಂಡು ಸಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ಎಕೆಗ್ಗೆ ಮಿನಿವಂಕಂ ಫೆಶೆ ಹಿಸಾಬಕಿ ಅಣೆಕೆಗ್ಗೆ ಮಿನಿವಂಕಮ ಅರಾ ಗಂಡವೆ ನೂಣಿ ಅಣೆಕಾಗೆ ಮಿನಿವಂಕಂ ಗೆಲ್ಲೆ ಹಿಸಾಬ ಬೆಗೆಂ ಅಳ್ಮೆಂಗೆ ಗೌಮು ಮಿ ದೇಖೆ ಅಮಾಂ ಮುಸ್ತಕ್ಬಾಲೆನ್ ಅಳ್ಮೆನ್ನಕ ನುಫೆನ್ನಾನ್ ಇಸ್ತೆರ ಇಸ್ ಮಿ ಇಸ್ಲಾಹು ಹಗೀಗತುಗ ಆಳನು ಗಬೂಲ್ ಕುರವೇನಿ ಹುಷೇಳಿಗೆ ಮಿ ದಿಯೈ ಏರುಗ ದಿಮಾವಿ ವರ ಹಿತಾಮವೆರಿ ಹಾದ್ಸಾಯಕ ಗುಳಿಗೆ ಮಿಕಹಲ ವರಂ ಹಿತಾಮವೆರಿ ವರ ಬೊಡೆತಿ ಗೆಲ್ಲುಂ ಆಯ್ಲಾತಕ ದುವಹಕು ಇಸ್ ಎಬೇಫುಣ್ಣ ಏಗೆಂ ಅರ ನುಗಣವೇನೆ ಫದ ಹಿದ್ದತಿ ಕಂಕಮ ಹಾಸಕೋ ಮಿ ಫುರ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದುಗ ಹಿಂಗಾ ಫೆಬುರಿ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಅಳ್ಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಜೆಹೆ ಮಿಯದು ಅಳ್ಮೆಂ ಹಮ ಎಗ್ಗಮಿಕೆ ಎಗ್ಗೊತ ಕಂಡು ಉಳಂದು ಫಹಾರ ದೆಂವೆಸ್ ಮಿಹಿರಿ ಎಕಿ ಎಕಿ ಮಿ ಉಳಂದು ಫಹಾರು ಮಿದನಿ ಅಳ್ಮೆಂ ಹಮ ಉಮ್ಮೀದು ಇಸ್ ನುಕುರವೇ ಹಾ ಬಾರು ದುವೆಲೀಗ ಕುರಿಯರಮುಂ ಸ್ಪೀಡು ಮಿದನಿ ಎದ್ದುವಹುಂ ಅಣೆದ್ದುವಹ ಇತುರುವಮುಂ ಎಗ್ಗಮಿಕೆ ಎಗ್ಗೊತ ಕಂಡುಗವಿಸ್ ದೂಬ ಉಳಂದು ಫಹಾರು ಮಿದನಿ ವರ ಬೊಡತನುಂ ಇತುರುವಮುಂ ಇಸ್ತಿರೈ ಸಳ್ಗುಣ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುಂಬೆ ಜುವಾಣು ಹಾಸಕೊ ಜುವಾಣು ಅಬದುವೆಸ್ ಎಬೇಫುಳುನ್ನಂ ಎ ಲಿಬೆ ಎ ಹುರಿ ಉರುಕೊ ಬುಣಾಣಮ ಎ ದುವ್ವಾ ಒಳಂದುತ ಏಗೆ ಸ್ಪೀಡುಗ ನೂಣಿ ಎಬೇಫುಳುಂ ಎ ಬೇಣುಂ ಬಾ ಗೊತಕ್ ದುವ್ವಾ ಲುಮಕಿ ಎ ಹಿಂಹಮ ಜೆಹುಮೆಂ ಎಯಿ ಹಗೀಗತುಗ ಹಮ ರಂಗಳು ಕುಳಿವರೆಸ್ತೆರೈಸ್ ಅವಮೆನ ಮಿಮಸ್ಸಲ ಮಿ ದಿಮಾವಣಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಅದಿವೆಸ್ ನೆಗ್ ಎ ಸ್ಪೀಡು ವರ ಬಾರು ಸ್ಪೀಡುಗೆ ವೆಹಿಕಲ್ ತಂ ಎತೆರೆ ಕುರವೆ ಇರುಗವಿಸ್ ರಕ್ಕಾತಿರಿ ಕಮ ಎಕೀಗ ಎ ವೆಹಿಕಲ್ ದುವ್ವಾ ಫರಾತಕಂ ಎ ಮಿ ಎ ಕುಳಿವರೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಎಕಂ ಕುರವೇನೆ ಮೋಟರ್ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗೆ ಎವ್ವಿಸ್ ಕಹಲ ವಸೀಲತಕ್ಕೆ ದಿವೆಹಿ ಜುವಾನುನ್ನ ಎವ್ವಿಸ್ ಸರಕಾರಕ ಗಾಯಂ ಕೊದ್ದೆಹಿ ಫೆನ್ನೆ ಎಕಂ ಕೊಮ್ಮೆ ಬೈಗ್ಗೆ ವೆಸ್ ಸಮ ಬೌದ್ದೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿಯೊನ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಅವಗೊಂಡ ಫೆನ್ನನಿ ಮಿಕಹಲ ಕುಳಿವರೆ ರಾಜ್ಯಗ ಕುಳವೇನೆ ಫದ ಟ್ರೇಕೆ ನೂನಿ ನಿಜಾಮೆ ನೂನಿ ಸರಹದ್ದೆ ರಕ್ಕಾತಿರಿ ಕಮ ಏಕೀಗ ಆಮುನ್ನ ನುವದೆವೆ ಗೊತ್ತಂ ಎ ಕುದಿನ್ನಂ ಎ ಜುವಾನುನ್ನಂ ಎ ಜುವಾನುಂ ಎ ಬೇಣುಂವಾ ಗೊತ್ತಂ ಎ ವೆಹಿಕಲ್ ತ ಟೆಸ್ಟುಕೊ ದುವ್ವೇನೆ ಸರಹದ್ದೆಂ ಎಕ್ಕಮುಗ ವಾಣಮ ಎಯಿವೆಸ್ ಕೊಮ್ಮೆಸ್ವರೆಗೆ ಹಲ್ಲೆ ಮಿಕಮುಗ ಲಿವಿಗೆನ್ ದಾಣೆ ಕಮೆಕೆ ಮಿ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದುಗೆ ಎಬುಹುರಿ ಮಿಹಾರು ಎಕಂಕಂ ಕುರವೇನೆ ಫದ ಗೊಗ್ಗೆಂ ಎಬುಹುರಿ ಮಿವಗುತ ವೆಸ್ ಹಲ್ಲು ಹೋದೇನ ಗೊಂ ಹುರಿಕಮ ಆಳ್ಗೊಂಡ ಗಬೂಲ್ ಕುರ ಇಸ್ತೆರೆ ಸೆಹನ್ನವಸ್ ಆಳ್ಗೊಂಡು ಹಾಮ ನುದೆಕೆಂ ಎ ಉಳಂದುತ ಎಕ್ಸಿಡೆಂಟ್ ತಕ ಬಲಾರುಗ ಸ್ಕೊಮ್ಮೆ ಬೊಡೆತಿ ಮಿ ಸಿಸಿ ಮತಿ ಸ್ಪೀಡು ಬಾರು ಉಳಂದುತಕು ಎಕಂಜೆ ನೋ ಮಿಕಾಲ ಹಿತಾಂವೆರಿ ಹಾಲ್ಸಾತ ಹಿಂಗಾಫ ಹುರಿಕೆ ಅಮ ಮಿ ಸತೇಗ ವಿಹಿ ಸತೇಗ ಫಸ್ಟುಲ ಸಿಸಿಗೆ ವೆಹಿಕಲ್ ತಹುಗಸ್ ಮಿಕಾಲ ಹಿತಾಂವೆರಿ ಹಾಲ್ಸಾತ ಎಬುರೆ ಕಮ ಮಿ ವಾಂಜೆ ಸವವಾಳುಮ ವಿಸ್ನಾಲನ್ ಜೆಹೆ ಲೈಸೆನ್ಸ್ ನೆತಿ ದುವ್ವುಮಾ ಲೈಸೆನ್ಸ್ ಎ ನಗನ್ ಜುವಾನಕು ಎ ದತುರು ಕೊರಂಜೆ ದತುರು ಕಿತ ದುವಹುಂತೋ ಲೈಸೆನ್ಸಿಂಗ್ ಉಜ್ಜಾಯ ಲಿಬೆನಿ ಕಿತಂಗ್ ಆಹಾರು ವೀಮತೋ ಎ ಕಿಹಿನೆ ಬಲಾಫತೋ ಅದೆ ಅಶಾರಾಹಾರು ವಿಯಸ್ ಜಿಸ್ಮಾನಿ ಗೊತ್ತುಂ ಏನೇಕಿ ಲೈಸೆನ್ಸ್ ದೇಂಗ್ ಕಶಿಗೆ ನುವಾ ಫರಾತೆ ವಿಯ ಲಿಬಿಗೆ ನುವಾನೆ ಮಾಲ್ಗೊಂಡ ಫೆನ್ನನಿ ಅದೆ ಸತಾರಾರು ಸೋಳಾಹಾರು ವಿಯಸ್ ಎ ಕುಜ್ಜಕಿ ಫುರಾ ಫುರಿಹಮ ವೆಫದ ವೆಹಿಕಲ್ ಎ ಗೆಂಗುಳವೆನ ಕುಜ್ಜೆ ಬೆಜ್ಜ ಲೈಸೆನ್ಸ್ ಒತ್ತುಮಕಿ ಎ ಮಸ್ಸಲೆ ಎನ್ನು ಏಕಮುಕ ಯಾವಹ ಲಿಬೇನ್ ಮಿತ ದುವಹುಗೆ ತೆರೆಗಲ್ ರಾಜ್ಯಗೆ ಮೀನಿ ಸರಹದ್ದಕ್ಕುಂ ಮಾಲಿ ಸರಹದ್ದುಗ ದುವ್ವೆನ ಲೈಸೆನ್ಸ್ ಲಿಬೇನ ನಿಜಾಮೆ ಗಾಯಂ ಕುರುಮಕಿ ಎ ಮುಹಿಮ್ಮುಕಮೆ ಗೊತ್ತುಗ ಗಬೂಲ್ ಕುರುವೆನ್ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಮಿಕಹಲ ಕೊಮ್ಮೆ ಕಮೆಗ್ಗ ಆ ಮಾಲ್ಗೊನಿ ಸ್ವಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು
ඉදිකො මේ PNC ගේ බයි මෙම්බරුන් පහ කුරෙබ්බිහෙන් හම ආල්ගොන් මෙම්බස් එබ්බාරලුන් ලිබේන ගවුමන් හෙෝ එදේ ගවුමන් ඒගෙන් හෙවෙන් අන්නාන කොම්මෙ කමෙක් ගාල්ගොන් මෙන් ඉදිකොලග තිබ්බස් එබ්බාරලුන් ලිබේන කමග යගින් කන් දේන කමග යගින් කමගස් අලුන් ෆරාතුන් ති අම මේ सरकार हिंगा पार्टी सागोन में बस दें एम मिफाद कोम्मे कामे गुಳಿಗೆ ಮಿಕುರವೆ ಮಸೆಕ್ಕತುಗೆ ಸೆರೆ ಸಾಗಣ ಉಮ್ಮೀದು ಕುರನಿ ಅಮ್ಮಿ ಮಿಯದವ್ವರ ರಾಂಗಳು ಮಾದಮಾಯೆ ಪಹಿ ಮಾದಮ ಆಗೊಂಡು ಲಿಬೇನಕಮ ಗಾಣುನು ತಂಫೀಜು ಕುರವಿ ಬಾಕಿ ಮೀಹಕ ಬೆಲುಮೆನ್ ನೆತಿ ಮಿಕಂ ಕುರವೆ ಕಮುಗ ವಾಣಮ ಆಗುಮೆ ಮಿಯದೆ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯ ಅಮಾನ್ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯ ಗುತಗ ಬೆನಗೆಂದಾನ ವರಬಳ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ಫುರ್ಸತ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ತನ ದೇಂ ಫುರ್ಸತ್ ಮೆಹರ್ಬಾನಿ ದಿದ್ದು ದಾಯರಾ ಇಜ್ತನ ಮರ ಅಬ್ಲತೀಫ್ ಮೊಹಮ್ಮದ್ शुक्रिया ये तेरा इस नोइंग अब्लिक लिहाज साद लिहरा जगान और गुबा तमीगे ने इस्लाह और तायद को आवाह का धन्यवाद अदी मी इस्लाह शर्वी और देखने दायरा के जो आंगी जित तेरे मेंबर मी कायल अहमद नशीमस इबी लोकशाह देवीती और शुक्र अदा करा ये तेरा इस गानों ना गवायदा हिलाफा साइकलवियस अदी हम भी कलवियस दुबागे मिहारवस कानूनों का ಫಿಯೋಳ ಎಳೆಗೊತ್ತ ಕೊಂಡಾನೆ ಜೂರಿ ಮನಾಯಿಸ್ ಕುರವೆ ಆಮ ಎಆಯಕೊಂ ಏತಿ ಟೋ ಕುರವೆ ನೋತೈತಿ ಹಿಪಾಟ ಎದುವಾ ವಿಹಿಕಲೆ ಹಿಪೆಟ್ಟೆ ಗೊತ್ತ ಕೊಂಡಾನೆ එහෙනම ඒ මිහාර දේ අදබ නුවත මිහාර කුරා ජූරි මනායකි එම්මේ එකරිගවා ජූරි මනාය වස්නු මිහාර දේ අදබකි එම්මේ එකරිගවා අදබ කපස් නොවනි එහෙම මේ අදබ මිදු කුරා ජූරි මනාය මියා දේ තෙරේග මා බඩ විස්නන් ජීෆ මියොති ඉජෙ තෙරයිස් මේ ඉජෙ තෙරි මජලිහු කිතෙමෙ මුහිම්මු කිතෙමෙ ෆුරිහම ගානෝනේ हेरी कम गावियस कि इज्जत मेंबर विदाल भी है मी तंफीज नुकरवे कमन्या मी गानून तंग हेदुमगे मा बोड बेन मेन्ने तंफीज मरहलागा निमसके कुरंगे बजी है नेवर मा सीरियस को राज्य तेरे विस्नालियस कवायदा खिलाफत दुवा कुदि पर गिनादक एबाउले सायकले कन्यनु अदि एहनि बेहिकल तबस कवायदा खिलाफंग एबा दुवा एकंकमा मे फियोले गोते नोए रडटुगा मी पोलिहुंगे पोलिहुंगे तिबेनी गायगणक तिंग हथरो बेफलक नोनी हथरो मीहकु तिबेनी हेमीमा एमी हुनक मुळि रब्बिल हेट्टे क नोवे गवायदा हिलाफ सायकल दुवा फराय तक तियोलेक अदि काउंसिल कस एकं हुट्टुवे कस नोवे एमे एकं एबर हरदना कोतक नोहा बिकानुर गेन इस्लाह एबर हरदना वांजी इस्लाह एबर रंगल वांजी एबर फरिम वांजी मी निजाम वर्गद वांजी इजेतेरेस आलगण में खिते में वरक गानो हदाफा आलगण में गानो तंफीज करा मरहला तकोणवेस एकं कुरवे निजाम एवेस हम हारद बोडु निजाम गोतुक मे ओन्नानी एमे एकं म हासको इसकमे दीगे एकं कं कुरवेनी गोते मी निजाम तेरे गोन्नंजी वर फहमस वर बला जुवान कुज्जकुनी आवेगे आलगण में ना वाकिवेगे दिए हिताम वेरे हादिसा इंगे मिहारु सुकूतोग गुरेडु 11 12 16 17 हर कुदिन वहा कालोन विदनानी अशार आहार नुवा कम वन्या लाइसन नुदेगो तम्मी ओन्नानी එහෙම එකුදින්න සුකුලද්දා කොම්මස්වරෙක්ගේ ලුවේ ලිබේනි නිසාමේ මීගතිරිය ගෙන්නග බෙජිහෙ අවගොන මිදෙන්නේවි ගානූණු ගොන්න ගොතුන් අශාරහර නුෆ්‍රේ කුජ්ජක ලයිසනේ නුලිබේ එකම කුජ්ජාග උඹර මිදෙන්නේවි ජිස්මානි ගොතුන්නා එන හෂිකඬු ගොතුන්නා ඒ කුජ්ජාග උපිදෝ ගොන්න කුජ්ජාන් එබා ලිබෙන්ජිහෙ දුබ්වා එච්චෙක්ගේ එහිතරකන් ලිබෙන්ජිහෙ නිසාමේ මිගම මි නිසාම් තෙර ගෙන්නන්ජිහෙ හාස්සකො තසරෆ ෆුදේවරුගේ බොඩති කුදින් එබතිබි මේ නිසාම් තෙරිය වන්නම් බේනුවේගේ මේ ස්ලයිස ලිබේන ගොතේ එකුදින්න පහිවාණි ගොතක කන්ත කුරවේ ගොතේ එහෙම මි නිසාම් බදල් ගෙන්නරු මිනෝනි මේ ඉස්ලාහ බදල් ගෙන්නරු ඒගොතේ බස් කන්ත කොද්දවාන හැමකෙනි සායකලෙන් නෝ හැමකෙනි වෙහිකල සබබ මේ ලිබේ ගෙල්ලුමෙන් නෝති මගමති හිඟාමි හුන්නා දුව්වාමි හුන්නා ආම්මකො මේ පාකුරාමි හුන්නා මේ හුරියා ෆරායිත්තක එක්වෙගේ මසකේ කොයිගේ නෝනියා මියන් හල්ලෙන් නාන්නානේ ඉසෙත්තේ රයිස් මේක දිමාවා බොඩති මස්සල තපුතරේග එබහුරි රයියතුන් නම් හේලුන් තෙරකම් කමග නැති මස් දිමාවා මස්සලත එහෙම මේ හේලුන් තෙරකම් වසෙබ ඔෆද්දන්ජි හේලුන් තෙරකම් ෆිදිගේ මිකන් අන්නානේ එහෙම ඉසෙත්තේ රයිස් අල්ගොන උම්මීද් කුරණි මේ ගානෝන ඉස්ලාහ වෙගෙන් අන්නාරු බොඩති ඉස්ලාහ තක එකු ගන්නානේ කම කොමිටි මරහලාගා රංගල ඉස්ලාහ තක රංගල බදෙත්තක බගෙන්නජේ මිකම ගුළුන් හුන්න ඉජතර බයි මෙම්බරුන් විදාල විහෙ මිකම ගුළුන් හුන්න හොරිහා ෆරයිත්තගේ හිතරකන් හොදන් එබෙජේ ආම් රයිතුන්ගේ ඛියාල් හොදන්ජේ ඉස්ලාහ ත ගෙන්නර මි හොරිහා ෆරයිත්තගේ ඉස්සාවොන් නොත බයවරුන් ඔයගේ මිස්ලාහ ගෙන විජියා දිවි රයිතුන දිවෙහින්න මි ෆයිදා කර PNCගේ බොඩු මෙජොරිටියෙන් ඔය මි ඉස්ලාහ මි බලාගති වරන් හින්හම ජොමායක වරන් ඔෆලායක මි රයිතුන දිවි රාජ්‍යයේ හොරිහා දිරෝය රයිතුන මිකම අමාංකල් ලිබි හිංහම ජොහන් ලිබි මිකමුග ඔලේ හුරිහා පරාතක මිකමුග එම් මිකමුග බයරවා එම්මෙහා රයිතුන මිකමුග ඔෆලේ ලිබේන කම කොම්මීද ඉජෙතරයිස් දෙවි ෆොර්සත වර බඩ ශුක්‍රියා शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत मेहरबानी फोम दा कुछ कोण दायरा इज्जत नंबर इब्राहिम हुसैन
शुक्रिया इज़्ज़त रईस गालोल दखन दायरा के मेंबर इज़्ज़त मेंबर मिकाइल अहमद नसीम हुराल वफा गानो नंबर 9/2007 द्विराज्य कानूನು ಉಗುಬಾತುಗೆ ಬಿಲ್ಲ ಅವನು ವರತ್ತಾಯದ ಪುರ ವಾಹಕ ಧನ್ಯವ ಆದೆ ಅವನು ಮೆಂ ಎಬಜಿಹೆ ಬಲಾದಂ ಅಶಾರಹರ ನುಫ್ರೆ ಕುಜ್ಜಕ ಅವನು ಮೆಂ ಸಾಕಲೆ ಕುಯ್ಯನ ನಮ ಸೆಹಂಗುತಕ ನಮ ನಗಾಫ ದೇರುಗ ಅವನು ಮೆನ ಮಿಕುರವೆನಿ ಕಿಹಾ ಬೊಡು ಕಮೆಕ್ಕ ಕೀಬ್ಬಾಯ ಮಿಕುರವೆನಿ ಅವನು ಮೆನ ಕಮೆ ದಿಮಾವೀಮ එකමක බෙහෙගොතුම් බහුස් පුර විධාන වාහක දෙකදාන එකමක අවුන් මෙන් රයිතුම් වරබඩ විස්සංග බෙජේ අදි මි ගානුන් තම්ෆීස් කුරා ෆරාත්තකම වරබඩ විස්සංජේකම් අවුන් ෆාහ කොල්ලා ශක වෙස්නේ අවුන් මියදු අවුන් මෙන්ගේ ලා දරින් උමරුන් ෆනර ආහාර සෝල ආහාර වයරුග එකුදින් ගබු කුරා ගතුග එකුදින් බොඩු වෙච්ච එකුදිනකේ බොඩු කුදින්කම එකුදින් ගබු කුරනේ එකුදුම් වරක් ගෙන කන්තතක එක්ස්පීරියන්ස් කරම් බේනුම තිබෙනි ඒක තරෙන් එකුදින් සාකලවස් දුවන් මේ මගු පහවෙගෙන් දනි අදි නුකුන්නනි හගීගතකී මේ එහෙම එකුදින් වරක් ගෙන කන්තතක එක්ස්පීරියන්ස් පුරා ඉරුගා එකුදින් මගමතික සාකලවස් දුවන් හම මසකතක කුරාන අවමෙන් මිකමක හල්ලකන් අවන පෙන්නනි අවුනමෙන් එබ ජෙහේ මේ එක්ස්පීරියන්ස් පුරා කුදින්න නොත ෆනර සෝල සතාර අශාර ආහාර දුස්තරේග එකුදින් මි පුරා එක්ස්පීරියන්ස් උතරේග සාකදොස් දුවේන නිසාමේ රංගලෝ බොඩු තනේ එකුදින්න ලිබි එතන වද එකුදින් සාකව දුවන් දස්කුරුමුග උළුමුග ඒ ෆුරසත් ලිබේනගෙන් හද්දවා දෙබ්බා එහෙන්කම වානම අවුන් මෙන මිමස්සද හල්ලුවානේ අවුන් මෙ ඒරුන් අවුන් මෙ කුඩ කුදින් මගොමච්ච නුකුම මිගොත සාකව දුවා මන්දරෙන් අවුන් මෙනක නුෆෙන්නාන හැම එහෙම්මේ අවුන් මෙ එබ ෆෙනේ ರಾಜ್ಯಗ ದುವಾ ಟ್ರೆಕ್ತಂ ಹೆದಿಫ ಹಿರಿರುಗ ಅದಿ ಬಿರುಜಮತಿಗೆ ದುವೇಗತಂ ಹುರಿರುಗ ಹುಳುಮಾದೇಗ ತಮ ವರ ಬೊಡು ತರಹದ್ದೆ ದುವೇಗತಂ ಹುಣ್ಣೇರುಗ ದುವಾ ಮೀಹುಂ ಮಗುಮಚ್ಚ ನುಕುಮಗೆ ಮಗುಗೆ ಮೆದುಂ ದುವಾ ಕಮಸ್ ಅವನ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಜೆಹೇನೆ ಮೀ ಹಗಿಗತುಗ ವರ ನುರಕ್ಕಾ ಎಬೇಫುಳನ್ ನವ್ವೆಸ್ ಅದಿ ಎ ದುವಾಫ ದಾಮಿಹಾ ಎವ್ವೆಸ್ ನುರಕ್ಕಾ ತರ ಕಮೆ ಎಹಮೀಮ ಅವನ್ ಮೆಂ ವರ ಬಡ ವಿಸ್ಸಂಗೆ ಬೆ ಜೆಹೇ ಗಾನುನ ತ ಹೆದುನು ಕಮುಗ ವಿಯಸ್ ಗಾನುನ ಮಿ ಹೆದನಿ ರೈತುಂ ಮಚ್ಚ එහෙම රයිතුන් එකමක පරවාතර නුවා හිඳකු අවමනක මස්සදෙන් හල්ල නුලිබෙන් අවමන මස්සද හල්ලුවගෙන් දානි අබදුස් රයිතුන් ගානුන අවමෙන් ගානුන හෙදුම පහුග ඒ ගානුන බෝධමා කියඹම් වේ ඒ ගානුන තම්ෆීස් කුමට්ටක රයිතුන්ගේ එබ්බාරන් ලිබිගෙන් එහෙන් නූන්කම වානම අවමෙන් ෆෙන්නානි හිතාමරි හාජසත එකියකි ඔග්ගත අවමන ලිබිගෙන් දාතන් අවන මියා එක්ක ෆාන් කොදාන මිහා රරසුග අවමෙන්ගේ මගුත ರಂಗಳು ಫೆಂಬರಕ್ಕೆ ಹೆದಿಗೆನ್ ದಾಯರುಗ ರರರಸುಗ ಸ್ಮಿ ದಿಮಾವಾ ಹಾಜಿಸಾತ ಏಕಿ ಏಕಿ ಹಿತಾಮರಿ ಹಾಜಿಸಾತ ದಿಮಾವಗೆನ್ ದಾಯರುಗ ಅವನ ಎತಂತನುಂ ಫೆನಿಗೆನ್ ನುದನಿ ಮಿ ಮಗುತಂ ಹೆದಿಗೆನ್ ದಾಯರುಗ ರರರಸುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕುಂ ಎಬೇಪುಳಂಗ ಬಜೆಹೆ ಇಸ್ ನಂಗವಾಗೆನ್ ಮಿ ಮಸಕ್ಕ ಟ್ರಾಫಿಕ್ ಕಾನೂನ ಮೀಹುಂ ಅಹುದುವೆ ಕುರುಮಟ್ಟಕ ವರಗಿನ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತಕ ಹಿಂಗೆ ಏಗ ತೆರೆಗ ಮಗುತವು ಗವಾಯಿತ ಕಿಯಾ ದಿನುಮ ರೈತುಂ ಎಕ್ಕೊಗ್ಗೆನ್ ರೈತುಂ ಎಕ್ಕೊಗ್ಗೆನ್ ನಮವೆಸ್ ನೋತ ರೈತುನ್ನ ಗೇಗೆ ಗೊಸ್ಗೆನ್ ನಮವೆಸ್ ಮಗುಮತಿಗ ಹಿಂಗ ಹಾದ್ಸಾತ ಮದುಕುರು ಮಟ್ಟಕ ನೋತ ಎಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಮದುಕುರು ಮಟ್ಟಕ ಮೀ ಗಿನ ಗಿನಂ ಎಬೇಪುಳನ ಹನುಮಕೊದ್ದೆಂಗೆ ಬೆ ಜೆಹೆ ಅದಿ ವರ ಗಿನ ಹೇಲುಂತರಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತ ಹಿಂಗಾಗೆ ನೂಣಿಯಕ ಅವನ ಮಿಮಸದೆ ಹಲ್ಲು ಲಿಬಿಗೆನ್ ದಾತನೆ ಅವಮನಕ ನುಫೆನ್ನಾನೆ ಅವನ ಮೆಂ ಅಬದುಸ್ ಮಿ ದಕ್ಕನಿ ಕಾನೂನು ತ ತಂಫೀದ್ ನುಕುರೆವೆ ವಾಹಕ ಕಾನೂನು ತಕ ಹುರಿ ಮಸ್ಸತಕ ವಾಹಕ ಅವನ ಮೇಲೆ ದುವಾದು ಕೆಫಾರು ಕಾನೂನು ತಕ ಇಸ್ಲಾಂ ಗೆನ ವಿಧಾನ ಎಹನ್ ನಮೆ ಅವನ ಮೇಲೆ ಫೆನಿಗೆ ನುದನಿ ಮಿ ಕಾನೂನು ತಂಫೀದ್ ಕುರ ಫರಾತ್ತಕಂ ಕಾನೂನು ತ ರಂಗಳ ತಂಫೀದ್ ಕುರವಿಗೆ ನುದಾ ಮಂದರು ಅವನ ಫೆನೆ ವರ ಗಿನ ಸಾಕವತಕುಗ ಸೈಲೆನ್ಸರು ಬದನ್ಕೊಗ್ಗಿನ್ ವರ ಅಡುಗದಕೊ ರೇಗುಂಡು ದಮ್ಮರುಗವೆಸ್ ದುವ್ವಾ ಮಂದರು ನುತ ದುವ್ವಾ ತಂ එකමකො එබේෆුලන්න ගානුන අර හැම නුකුරේ එහෙ මීම අවම මෙන පෙන්නනි එකියකි බේෆුලන එකි ඔග්ගත ගානුන අමල් කරමු දාතන් ගානුන තම්ෆිස් කරා ෆරාත්තකුන් මිකම වර රංගල විස්නා එබේෆුලන මිහාරස් මුලනි ගානුන නැති කියන නු එග්ගත කවස් ගානුන එබේ ගානුන තන් එබෝරි හෙදිපා දිමාවගේ මූලේ මස්සදේකි ගානුන තම්ෆිස් කරා ෆරාත්තකුන් අවම මෙන ගානුන්ට රංගල තම්ෆිස් නුකුරේ වේත එහෙ මීම එමස්සදෙන් අවම හල්ලු හොදුන් ජෙහෙනේ ಅವನ में ವಾಮ್ವಾಣಿ ಅವನ में ಹೆದೆ ಕಾನೂನು ತಕ ತಬಾವ ಬೇಕ ಅವನ में ಮಿರಾಜ್ಯ ರೈತುಂ ವಾಂಜಿ ಹೇಬ ಏರು ಅವನ में ಕಾನೂನು ತಕ ಬೇಣು ಹೇಗುತಕ ಹಿಫೇನಿ ಅದಿ ಎಮ್ಮೆನ ಬೆಸ್ ರಕ್ಕಾತರಿ ಕಮ ಎಕ್ಕೊ ಮಗುಮತಿಗ ಉಳುಮುಗ ಫುರುಸತು ಏರು ಲಿಬಿಗೆನ್ ದಾನಿ ಮಿಹಾರ ಅವನ में ಕ ನೋವೆ ಮಿತಾ ಹೊರ ಹುಳುಮಾದಿ ದಾಯರುಗ ಬುರಿಜು
කොම්මස් කම වෙකන් අබදුස් ෆෙනනි එක්සිඩන්ට් එක වෙපන් හොන්න මන්දර අවුන් මෙන්න මීගේ පුරීග අවුන් මෙන්න විස්තාදංග බෙජේ අවුන් මෙන්න බ්‍රිජෂේ මියරණි අවුන් شكريا جت المبر وقت هم وجههم بما شند بدأ دبوا كده هذا مي حساب أول من كسوة قلت كل قاعد جهني هم بما مي بيلو كباهستان أول من إنتوا هكا كنداني مي هذا سوقت كل ديوم كورين أول من ممبرنا هذه خاص قلت كماجي سراسوا بيفرنغ موضوع ما تتكا واقع تنو هذا بينو ඒ මිදේතරෙන් අවුල්මන ෆෝන් සෝෂල් මීඩියා ගා වරබඩ රයිතුන්ගේ මජිදියෝගේ මෙම්බරුන්ගේ මසකෙත්තකා ගුලේ ගොතුන් ෆොටෝ තක ජහාගෙන් බෑකු මේ ෆතුරමන් ගෙන්දිය මවුදුමාතක අවුරු දන්නවාද බේනුවේගේ මොලේ වාහකේ කී රයිතුන්ගේ මජිදියෝගේ සයිට වෙදවඩාගෙන් කොම ඉජ්ජතේ මෙම්බරෙක්ගේ නම් පුළ ෆිත්වා දෙවීම ෆිනිවඩා නොවානේ ඒ මෙම්බර කුෂලු විබිදා කුල්ලි මස්සදයා මේ ගරාර ඒ ෆෙරිවඩා නොගතුමකී ඒ මෙම්බරු මසක්කේ නොකරබ්වාකම දිස්ට්‍රික්කගෙන එරුවෙන්ජේ කම නුනේ මිහාරුගේ නිසාම හමජීපොන්න ගොතුන් ගින බිල්තාකි සරකාරු හුෂාලුවා බිල්තා ඒ මජිදියන් අදි මිවලනි එංගහර අදවස්කොල මිවි වීර රයිතුන්ගේ මජිදියගේ නුවදිය තිම් මෙම්බරුන් නබ්බිදුහුෂනේල් හුරුමකී ඒ මෙම්බරුන් මජිදියගේ මසක්කේ නොකරබ්වාකම ආම් රයිතුන්ගේ තිරේක වාහක දෙකෙන්ජේ සවබෙන් නුන්කම දන්නවන් අවුන් බේනුම් වනි ඒ රයිතුන්ගේ මජිදියෝගේ මසකතකේ හැමකෙන බිදුහුෂල උමෙන් නුන් අදි ගරාරු හුෂල උමෙන් නුන් රයිතුන්ගේ මජිදියෝගේ මෑගන්න මසකෙත මිකුරනේ මජිදියෝගේ කොමිටි තවක එමෙම ඒ අදි රයිතුන්ගේ මජිදන් හාසිර වේ තලමුගයා කොමිටි තව කරේ මසකෙතක බල්ලව අනුදබ්බා හැමකෙනි ඉජ්ජතේ මෙම්බරුන්ගේ අග වට්ටා ලැබුමගේ මගුසදෙන් ඔයගෙන් කම අරුණ්ඩ ගබෝල් කරන්නේ ඒකකන්තතේ කරබවනි මජිස්ගේ සයිට් එකේ ආමකොන් හොල්වාදේ ෆුන්න සයිටන් ඒ සයිට වෙදවඩාග මිදන්න වේකුත පිටවා දබ්බා මේ බිදන් හුෂලුවා නැතිම නුනේ ගරාරන් හුෂලුවා නැතිම ඒ මෙම්බරක 1% දෙව්වාගෙන් ඒකත ෆතුරුවම ගෙන්දවා ખબરත ඒ එම්ම සහ ખબરත නුන්කම රයිතුන් මජිදක තලමුග රයිතුන් අඩුවේ ගොත රයිතුන්ගේ මජිද රියාස්තුන් ඒවාක දන්නවාදන් බේන වාති අරුණ ඒවාක මි දන්නවාදි මියසා මොනම දානි මියතුක සෝගුත් 30 මිනිත්තුක සෝගුත් කොල දැන් අවුන මසක බට්ටානේ 11000 ඔන්නානි සරකාරක ෆරාතුම් ෆෝමද දෙකුණු දායරා ඉජ්ජතේ මෙම්බර් ඉබ්‍රාහිම් හුසේන් උසලු වාපාවා ගාව නම්බර් 7 ඔබ්ලික් 2030 දිවි රාජ්‍යයේ ඉදාරි දායරාත දාමර කුසි උසුදින් ගානුන ඉස්ලාහු කිනෝගේ බිදුගේ බහස් කුරියකන් ශුක්‍රියා